ओम हरिशरणम। प्रणाम प्रणाम प्रणाम। महाकाव्य गीत गोविंद प्रबंधम महाकवि जयदेव पदपद्म प्रणाम। श्री महाकाव्यर दशम सर्गर चतुर्थ पद व्याख्या पूर्वर आम प्रथम पदर प्रथम सर्गर प्रथम पद गाई महाप्रभु शरण रे पद्म चरण रे प्रीति प्रार्थना करिबा। मेघै मेदुरंबरम वनभुव श्यामस्तमालमालद्रुमयी नक्ताभिरुराय तुमेव तदिमं राधे गृहं प्रापय इताथं नंद निदेशतश्चयो इताथं नंद निदेशतश्चलितयो प्रत्योधकुञ्जद्रुमं राधा माधवर्जयन्ती जमुना कूले रह केलय। महाप्रभु की जय। ये महाकाव्यर से महामंडित काव्यावली काव्य शब्द शब्दावली शब्द सुधा दशम सर्गर ये चतुर्थ पद शशिमुखी तब भाति भंगुरभ्रू जीवजन मोह कराल कालसर्प शशिमुखी तब भाति भंगुरभ्रू जीवजन मोह कराल कालसर्प जीवर्जन मोह कराल कालसर्प तदुदित भय भंजनाय जुना तदुदित भय भंजनाय जुना त्वद धरसी धूसैधैव सिद्धमंत्र तदुदित भय भंजनाय जुनां त्वद धरसी धूसुधैव सिद्धमंत्र यही शब्दावलीर शब्दार्थ हे शशिमुखी हे चंद्र बदने तब तुमर भंगुर भ्रू कुटिल आखिपोता युवजन मोह कराल कालसर्पी युवक लोक मान मूर्छा करने भीषण कालसर्प परी गति भाति जना पड़ुची जुनाम युवक मान तद्रुदित भय भंजनाय तुम भ्रुजात कटाक्ष चाहाणीर भय को विनाश निमंते त्वद अधर सिधु सुधा तुम अधर मधुरूपक अमृत सिद्ध मंत्र यथार्थ मंत्र एव परी हे चंद्रमुखी तुम चक्षुभ्रुलतार कुटिल चाहाणी युवक मैंने मोहग्रस्त हो निर्मम कालसर्प द्वारा दंशन पूर्वक विपदापन्न है जना जाद्वारा से भयभूत हो जाती ताको विनाश करने तुम अधर मधुर अमृत ही सिद्ध मंत्र सदृश्य कार्य करे। प्रणाम। हे शशिमुखी तुम कुटिल भ्रूभंग युवाजन को मोहित करिबारे भयंकर कालसर्प सदृश्य अटे युवाजनकर भयभंजन निमित्त तुम अधर रूपी सुधा एकमात्र सिद्ध मंत्र अर्थात अव्यर्थ औषध महौषध बोली मोर धारणा होछि। एही शब्दावलीर सुमधुर शब्दावलीर मुग्ध गद्य पाठांतर प्रणाम। महाप्रभु शरणम। हे सखी हे सुंदरी हे शशिमुखी तुम चंद्र बदन को प्रणाम तुम देह
तुम बदन लावण्य को प्रणाम। चंद्रज्योत्स्नामय तुम मुह जेमिति शीतल शांत स्निग्ध स्वर्गीय सुधा स्निग्ध जेपरि अपूर्व आह्लादित ऐश्वर्यमय अमृत कलश हवा कोटि काम कुंभ लगुछि स्वर्ग संपदय स्वर्गबाला स्वर्ग सिरी परी अप्सरा मोहिनी परी हेमंत चंद्र उदय चंद्रकांति हेमंत चंद्र उदय चंद्रकांति तुम मुख शोभा को अपूर्व सुषमार अभिषिक्त करिछि। ताहार वर्णना कवि कल्पना को बळी तुम मुखश्रीर वंदना लगी ए शब्द मात्र मो ज्ञात झरी आसी हृदयरू। ए शब्द सुललित सावलील आनंद आनंद कल्लोलमय सरल तरल सुधाधार नाही वर्णना बहुल कवि कल्पना नाही वर्णना बहुल कवि कल्पना विलास स्वप्न शब्द शब्द क्लिष्ट शब्द गंठी व्यर्थ कोलाहल नाही वर्णना बहुल कवि कल्पना विलास शब्द छंद क्लिष्ट संधिगंठी व्यर्थ कोलाहल अबा हलाहल शब्दशूल विसज्ज्वला नील हरिहरी ए शीतल चंदनमय ज्योत्स्नामय पुलकित मुखश्री दर्पण ए शीतल चंदनमय ज्योत्स्नामय पुलकित मुखश्री दर्पण शोभागंताघर सुषमा भंडार असंभव सुधार संभार प्रणाम। तुम मुख को कोटि नक्षत्र ज्योतिजेणी चंद्रमंडल शोभा प्रकाशिछि से रूप जस बखाणुची से सुख सुषमा से सुख सुषमा सुख सरी कहीं नहीं से सुख सुषमा सुख सरी कहीं नहीं से मुख सुषमा सुख सरी कहीं नहीं एणु वंदना करे शशिमुखी कही एणु वंदना करे शशिमुखी कही महाप्रभु प्रणाम शरणम क्षमा कर दया कर। हाय मु बड़ चंडाल तुमको यही टिकिए आगु कहूली चंडी मो परी अधम किए अच्छी मते तुम कृपा नेत्र रे चाही क्षमा कर दियो मते तुम कृपा नेत्र रे थरे चाही क्षमा कर दियो। हाय हाय मोर कौन होईगला मु जानी पारुनी मोर प्राणप्रिया को मु एमिति कहली ए कथा आगरू कौन किए कहिछि ए असंभव कथा संभव हैला केमिति ए शब्द मो तुंडरे पशिला केमिति चंडी कहिछि सत किंतु से चंडी नुह चंद्रमुखी चंडी कहिछि सत किंतु से चंडी नुह चंद्रमुखी जगत जानिछि मु मिछ जगत जानिछि मु मिछ से सत मु मिछ कहिछि ढा मिछ कहिछि मिछर मूल्य किछि नाही मो मिछ कथा को तुछा कथा को तमे मनरे धर नाही। हे चंद्र सुंदरी चंद्र गोरी चंद्रमुखी हे चंद्र बदनी मो आड़ को थरे चाही देख मु तुमको क्रोधरे कहिछि जहा ताको धर नाही। मदन बाण ज्वालार छटफट होई एमिति चंडी बोली कही नेहुरा होइतिली मते उद्धार करिबाकू नहिले चंडी को एमंत केही शशिमुखी कहब कि मु चंडी को चंद्रमुखी कही नाही मु चंडी को चंद्रमुखी कही नाही। ये शब्दर गीतिमय विस्फोरण रे तमे नियारे घृत आहुति परी क्रोध जर्जरित होई जीवो मु चंडी को चंद्रमुखी कही नाही। ये शब्दर गीतिमय विस्फोरण रे तमे नियारे घृत आहुति परी क्रोध जर्जरित होई जीवो। कथारे कहिछि काहीं रानी काहीं चंद्रकाणी काहीं चंडी काहीं चंद्रमुखी मु चंद्रमुखी कहितिले तुमे काले क्रोधरे मु चंद्रमुखी कहितिले तुमे काले क्रोधरे आँ गाँ होई गँ गँ फँ फँ होई रागी थांत तेणु कहिछि शशिमुखी प्रीति भाव रे कहिछि तुम प्रीति रे विभोर होई कहिछि सतरे तुमर तुलना नहीं तुमर कलना नहीं। शरत शशिर शोभा शुक्ल शुभ्र हीरक शरत शशिर शोभा शुक्ल शुभ्र रजत हीरक ज्योत्स्ना स्नात शोभा सांगरे तुम अज्ञानपण रे तुलना करिछि। शरत शशिर शोभा
शुक्ल शुभ्र रजत हीरक ज्योत्स्नास्नात शोभा सांगरे तुम अज्ञानपणरे तुलना करिछि मात्र। किंतु सत कहिले तमर मुख शोभा सहस्र शशी कौन सहस्र कोटि शशी सहस्र शशी कौन सहस्र कोटि शशी तमर तुलना करने जाई निष्प्रभ दिशिबे। एक कथा मु कहूनी, ए माटी आकाश पवन प्रकृति पंडित बुद्ध ज्ञानी प्राणी सचराचर समस्ते कहिबे मो कथा को कथा कहू कहू कहीदेछि शशी मुखी। सतरे सहस्र कोटि शशी उज्ज्वल शुभ्र ज्योत्स्ना कांति तुम मुह प्रणाम तुम मुह को से मुहर अजस्र ज्योत्स्ना धारा अनुभव को अतंद्र घनसांद्र नील कमल पद्ममय अनुभव को तुम मुख शोभा जेतिकी प्रकटित अधिक लुक्कायित दिग्बलर आखि न भेदिले दिग्बलर आखि न भेदिले कबीर कल्पना नहेले दिग्बलर आखि नहेले कबीर कल्पना नहेले स्वप्न भी तुमको तुमर सहस्र सौंदर्य मंडल को अनुभव करहब ना। भावुच कौन आखिरे देखीदेले सब देखीदेली असंभव असंभव। तुम मुख शोभा जेतिकी प्रकटित अधिक लुक्कायित दिग्बलर आखि नहेले कबीर कल्पना नहेले स्वप्न भी तुमको तुमर समग्र सौंदर्य मंडल को अनुभव करहब ना। जमिति आकाश को देखी किए कौन तार समग्र सत्ता को अनुभव करिछि बोली कहि पारिबो, सेमति सतरे मु कहिथिबा कथा मिछ मिछए। तुमर सौंदर्य गोटे महासत्यर उद्घोषणा तुम सौंदर्य गोटे महासत्यर उद्घोषणा। तुम्हें सतरे अतुलनीया अलभ्य दुर्लभ दिव्य दीप्तिमान चिर उज्ज्वल लावण्य ढलढल सहस्र नील पद्मर प्रस्फुटित सौंदर्य स्वर्गशाला प्रणाम। किंबा काव्यम सुषमारे अभिषिक्त काश्मीरी गोलापर लास्यम लावण्य लालिमा स्वर्ग अबा नीलचंद्र लावण्य झरा उपत्यकार गोटे गोलापी ह्रदर नैसर्गिक तारा प्रभामंडल आभामंडल आलोकमंडल तुम मुखर कमनीय कांति तुम देहर तुम मुखर कमनीय कांति तार प्रीतिकल्लोलित अनुभव आनंद आंदोलित अनुभव मल मल्हार अनुभव प्रीति मल्हार अनुभव मेघ मल्हार अनुभव चिर वंदनीय चिर वंदनीय प्रणाम। हे शशिमुखी मोर कि महासौभाग्य ए शब्दर मधुमय उच्चारण रे मोर मन हृदय आत्मा जेपरि आनंद कल्लोलित ऐश्वर्य मुखरित आह्लादित आह्लादित तार तुलना नहीं कि कलना नहीं लगुचे शब्द नुहे ए मोर आनंद ब्रह्म सत्तार वाग्मय उच्चारण तुमको प्रचंड क्रोधान्वित देखी रागिब कि मु तुमर गौरव गान करिबा शशिमुखी कही संबोधन करी निजको गौरवान्वित मने करिबा निजको गौरव निजको सौभाग्यवंत मने करिबा मणिबा मोर महाभाग्य नहिले किए एमिंती कही पारिबो कुह कहीं यह संभव होता लगुचे शब्द नुहे ये मोर आनंद ब्रह्मसतार वाग्मय उच्चारण तुमको प्रचंड क्रोधान्वित देखी रागिब कि मु तुमर गौरव गान करी मु तुमर गौरव गान करिबा शशिमुखी कही संबोधन करी निजको सौभाग्यवंत मणिबा मणिमा मोर महाभाग्य नहिले किए किए मंत्र संभव होता। सतरे तमे पद्ममुखी जानिबी मु तुमको शशिमुखी कही महासम्मान अभिषिक्त करिछि जानी खुशी हब। सतरे तुम्हें पद्ममुखी जानिबी मु तुमको शशिमुखी कही महासम्मान अभिषिक्त करिछि जानी खुशी हब। पद्मर गौरवरे वसुंधरा जेमिति धन्य जेमिति यशस्वान सेमति शशीर सौरभरे सेमिति आकाश जशोमुखी लावण्य पद्मार गौरवरे वसुंधरा जेमिति यशस्वान सेमिति शशीर सौरभरे
ସେମିତି ଆକାଶ ଯଶୋମୁଖୀ ତୁମରି ଲାବଣ୍ୟ ଚନ୍ଦ୍ର ମୁଖମଣ୍ଡଳର ଶୋଭାସ୍ନିଗ୍ଧ ଜ୍ୟୋତ୍ସ୍ନାମୟ ପ୍ରକାଶରେ ଧନ୍ୟ ହୋଇଛି ମାଟି ମା ଆକାଶ ଅନ୍ତରିକ୍ଷ। ଇଏ କ'ଣ କମ୍ କଥା? ଏମିତି କିଏ କାହାର ବର୍ଣ୍ଣନା କରିଛି ନା ବର୍ଣ୍ଣନା କରିପାରିବ? ତୁମ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ବର୍ଣ୍ଣନା ଲାଗି କବିର କଳ୍ପନା ଯେଉଁଠି ଥ ଥ ମ ମ, ତାର ସ୍ୱପ୍ନ ସେମିତି ସ୍ଥିର ହୋଇଯାଇଛି। ତାର ସୂକ୍ଷ୍ମ ସୃଜନ ଚେତନା ଯେମିତି ସ୍ଥିର ନିଶ୍ଚଳ ଶବାସନରେ ମହାଯୋଗୀର ଆତ୍ମବିଲୀନ ଅଚେତନ ଅବସ୍ଥା ଓ କବିର ସ୍ୱପ୍ନ ତରଳ ତନ୍ଦ୍ରା ତନ୍ମୟ ଅନୁଭବକୁ ଅତିକ୍ରମ କରି ତୁମର ମୁଖଶ୍ରୀର ନୈସର୍ଗିକ ସୁଷମା ସମ୍ଭାରକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛି। ବର୍ଣ୍ଣନା କ'ଣ କରିବି? ଗୋଟେ ସୁଷମା ସ୍ୱର୍ଗକୁ, ସୁଷମା ସମୁଦ୍ରକୁ ଶବ୍ଦର ଇନ୍ଦ୍ରଧନୁରେ ବାନ୍ଧି ରଖିଛି ଇନ୍ଦ୍ରଜାଲ ପରି। ଏ ଶବ୍ଦର ମାୟାଜାଲ, ଇନ୍ଦ୍ରଜାଲ, ଏ ମହାଶବ୍ଦର ମାୟାଜାଲ। ଏତେ ଯୁକ୍ତି କାହିଁ ତୁମର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟର ବର୍ଣ୍ଣନା କରିବି? ତୁମକୁ ଇନ୍ଦିବର ଦେଖୁ ଦେଖୁ କ'ଣ ତୁମ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ କଥା କାବ୍ୟ ଶୁଣୁ ଶୁଣୁ ସେ ସମାଧିସ୍ଥ ହେବ? ତୁମକୁ ଇନ୍ଦିବର ନୀଳ କଇଁ ଦେଖୁ ଦେଖୁ କ'ଣ ତୁମ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଗାଥା କାବ୍ୟ ଶୁଣୁ ଶୁଣୁ ସେ ସମାଧିସ୍ଥ ହେବ? ତୁମକୁ ଦେଖୁ ଦେଖୁ କ'ଣ ତୁମ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଗାଥା କାବ୍ୟ ଶୁଣୁ ଶୁଣୁ ଇନ୍ଦିବର ନୀଳ କଇଁ ସମାଧିସ୍ଥ ହେବ, ଧ୍ୟାନମଗ୍ନ ହେବ, ମୂର୍ଚ୍ଛା ଯିବ, ଧ୍ୟାନସ୍ଥ ହେବ। ସତରେ ତୁମକୁ ଦେଖି କେହି କ'ଣ ପାର୍ଥିବ ନୟନରେ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ମହାସ୍ୱର୍ଗର ଅନୁଭବକୁ ଶବ୍ଦରେ ପ୍ରକାଶ କରିପାରିବ? ନା, କେହି ବି ନୁହଁ, ମୁଁ ବି ନୁହେଁ। ଆଜି ଯାଏ ତମକୁ ଏମିତି କ'ଣ କହିଛି? ନା କେହି କହିଥିବ କାହାକୁ? ନା, ମୋର ଏତେ ଶକ୍ତି ନାହିଁ। ମୁଁ ସ୍ୱୀକାର କରୁଛି, ମୋ ତୁଣ୍ଡକୁ କ'ଣ ମୁଁ ଜାଣିନି? ନା, ମୋ ମୁଣ୍ଡକୁ ମୁଁ ଜାଣିନି। ମୁଁ ଜାଣିଛି ଏମାନଙ୍କୁ। ଏ ତୁମର କରିସ୍ମା। ହଁ, ଏ ତୁମର କରିସ୍ମା। ତୁମ କ୍ରୋଧ ଶକ୍ତିରେ ତାର ପ୍ରଚଣ୍ଡ ବିସ୍ଫୋରଣରେ, সেই ପ୍ରଚଣ୍ଡ କ୍ରୋଧ ଶକ୍ତିରେ ଅପୂର୍ବ ବାଗ୍ମୟ ଶବ୍ଦ ରୂପାନ୍ତର ମୋ ତୁଣ୍ଡରେ ବଡ଼ ଅଦ୍ଭୁତ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟକର ଅବିଶ୍ୱସନୀୟ ସତ୍ୟ ଅନୁଭବ, ଗୋଟେ ସତ୍ୟସିଦ୍ଧ ମନ୍ତ୍ରସିଦ୍ଧ ମହାନୁଭବ, ମହାଗୌରବମୟ, ମହାବୈଭବମୟ ଅନୁଭବ, ବୈଦୁର୍ଯ୍ୟମୟ ଅନୁଭବ, ମହାଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟମୟ ଅନୁଭବ। ପ୍ରଣାମ ତୁମକୁ, ତୁମ କ୍ରୋଧର ମହିମାକୁ ପ୍ରଣାମ। ହେ ଚନ୍ଦ୍ରବଦନୀ, ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ, ତୁମ ମୁଖରେ ଶୋଭାସ୍ନିଗ୍ଧ ନୟନ କମଳକୁ କୋମଳ କୃଷ୍ଣ ଲାବଣ୍ୟରେ ଅଭିଷିକ୍ତ କରିଥିବା ଭ୍ରୁଲତା ଯୁଗଳ କାଳଭୁଜଙ୍ଗ ପରି ସଦା ଶୟନରତ ଚମକିତ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଚକିତ ଲାଗୁଛନ୍ତି। ଏ ଭ୍ରୁଲତାର ମାୟାରେ ତାର ଅପୂର୍ବ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ସମ୍ଭାର ଦେଖୁ ଦେଖୁ ଯୁବା ନୟନ ଏମିତି ମୁଗ୍ଧ, ଚକିତ, ବିମୋହିତ, ପ୍ରୀତିମୂର୍ଚ୍ଛିତ, ମୁହ୍ୟମାନ ହେବେ ଯେ ସେ କ'ଣ ଆଉ ଆଖି ଖୋଲିବ? ନା, ତୁମ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ମଣ୍ଡଳରେ ସୁଧାସ୍ୱାଦ କରିବ? ନା, ତୁମ ପ୍ରୀତି ମହିମାରେ ପ୍ରୀତିପର୍ବ ପାଳିବ? ନା, ପ୍ରୀତିଦାନ ଲାଗି ପ୍ରାଣମୂର୍ଚ୍ଛି ଦେବ କାଳସର୍ପ ହାବୁଡ଼ରେ ପ୍ରାଣନାଶ ପରି? ତାର ଅବସ୍ଥାରୁ କିଏ ଅଛି ଯେ ତାକୁ ଉଦ୍ଧାର କରିବ? ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳେ କେହି ନାହିଁ, ଦେବତା ଗନ୍ଧର୍ବ ନୁହଁ, ମୁନିଜନଙ୍କ କଥା କାହିଁ, ସିଦ୍ଧ ଯୋଗୀଙ୍କ ସାଧ୍ୟ ନାହିଁ। ଏମନ୍ତ ସଂସାରରେ ଜଣେ ଅଛି ଜାଣିଲେ ବଡ଼ପଣେ, ମାନବ ତନୁରେ ମୁଁ ମଣେ, ତୁମ୍ଭ ବିନା କି ଅଛି ଆଉ ଜଣେ। ମାନବ ତନୁରେ ମୁଁ ମଣେ, ତୁମ୍ଭ ବିନା କି ଅଛି ଆଉ ଜଣେ। ତୁମେ ହିଁ ସର୍ବନିୟନ୍ତା, ସର୍ବସଂହାରିଣୀ। ତୁମେ ଚାହିଁଲେ ତୁମର ଅଧର ସୁଧା ସ୍ପର୍ଶ ଶବ୍ଦସ୍ୱର ସିଦ୍ଧମନ୍ତ୍ର ବଳରେ ଯୁବଜନକ ଭୀତି ହରି ଜୀବନ ଦାନ ଦେବ, ପ୍ରୀତିଦାନ ଦେବ, ପ୍ରୀତିସୁଧା ସ୍ପର୍ଶ ଦେବ। ତୁମ ଅଧରର ଅମୃତ ସ୍ପର୍ଶରେ ପ୍ରୀତପ୍ରାଣରେ ଆନନ୍ଦ ଲହରୀ ଖେଳିବ, ଆନନ୍ଦ ଲହରୀ ଉଠିବ। କାଳଭୁଜଙ୍ଗ ଭଳି ଭ୍ରୁଲତାର ଭୟ
क्षणिके दूरीभूत हेब फूलर प्रिय कंटा परी कंटा फूलर प्रिय कंटा परी कंटा फूलर चिरंतन संपर्क परी ये भ्रुलता और अधरर संपर्क बड़ा निबिड़ रहस्यमय प्रीति उच्छ्वसित लगुछि शशीमुखीर आखि उपरे भ्रुलता तले अमृत अधर किए प्राणनाशक किए प्राणदायक बड़ अद्भुत आश्चर्यजनक ये संबंध मृत संजीवनी परी तुम अधर मृत संजीवनी परी तुम अधर अमृत नवजीवनर संचार करिथाए प्राणरे तुम अधर स्पर्श करी झरिथिबा शब्द मात्र नुहे सिद्ध मंत्र अव्यर्थ काट्य महौषधिए तुम्हें जहा प्रति सद से लगुछि शब्द तुम्हें जहा प्रति सद से चिर सुरक्षित लगुछि शब्द उतुरी थिबो अथच वर्षी नथिबो ये क्षणिके पालटी जाइछि सुधामय सिद्ध मंत्र लगुछि शब्द उतुरी थिबो अथच जानी नथिबो अथच वर्षी नथिबो शब्द उतुरी थिबो मात्र वर्षी नथिबो ये क्षणिके पालटी जाइछि सुधामय सिद्ध मंत्र ए महामंत्र ए कि चमत्कार अनुभव है मंत्र सिद्ध है शब्द सिद्ध है सिद्ध मंत्र है वर्णना विलास है प्रीतिलग्नार अधर अमृत कथा शुणिथिलु जानिथिलु अनुभव करिथिलु तार चुंबन स्पर्श रे उल्लासपण को बारिथिलु तार रोमांच शिहरण को तार हाथ ओठ नाक छुई अंगे निभेइथिलु विभोर होइथिलु किंतु ये कौन अधर सुधा सिद्ध मंत्र ये कल्पना सत्य को अतिक्रम करि जाइछि गोटे महासत्यर उद्घोषणा करुछि एमिति क्यों कवि कहिछि ना भाभी पारिबो ये तो कल्पनार आकाश गंगा को सृजन सामर्थ्यर महासमुद्र को अतिक्रमी जाइछि प्रीतिलग्नार जय जय करी जयगान करी तार जय घोषणा रे निजको कृत्य होइछि निजको कृत्य मणिछि धन्य धन्य होइछि ए शब्दर काव्यमय स्पर्श रे निजको कृतार्थ मणिछि प्रणाम। श्रीराधा को मनरे अनेक भावना हाय ये रसिक नागर को देख ए फटा रसिक को देख ये बेहियापण को देखिब कौन शुण ये प्रीति भाषण कि प्रीति संभाषण मोर एणे प्राण गलानी यांकर कविता बोला काव्य बोला सरीनी लगुछि मोर मुखरे ये कौन देखुचंती जह्न साप अमृत सिद्ध मंत्रर अनुभव बड़ वर्णाढ्य रहस्यमय माटीर आकाश जाए जह्न पुनि साप कालसर्पर प्राणनाशक मोह अमृत स्पर्श सिद्धि मंत्र अधर चुंबनरु आह कि चमत्कार वर्णना है कि चमत्कार कल्पना है कि चमत्कार अनुभव है प्रभु यांक पादधूली टिके नेबाकू इच्छा हेउची खाली प्रचंड क्रोधरे कंपमान होइछि जानी नीरव रहुची चुप रहुची मोर शशी मुखरे सर्प न कही मोर शशी मुखरे सर्प न कही तो पारे मो शशी मुखरे सर्प न कही तो परी थाए अंधार रातिर घनसांद्र दृश्य कही पारि थान्ते मो शशी मुखरे भ्रू ठारू मोर शशी मुखरे भ्रू ठारू मो शशी मुखरे भ्रू को सर्प न कही तो गार बहल गार कही पारि थान्ते
ମୋ ଶଶୀ ମୁଖରେ ଭ୍ରୁକୁ ସର୍ପ ନ କହି ତ କଜଳ ଗାର ବୋଲି କହିପାରିଥାନ୍ତେ। ଅନ୍ଧାର ରାତିର ଘନସାନ୍ଦ୍ର ଦୃଶ୍ୟ କହିପାରିଥାନ୍ତେ। ଏମିତି ନ କହି କହିଛନ୍ତି କାଳ ସର୍ପ ଏ କାଳ ସର୍ପ। ଏମିତି କିଏ ପ୍ରୀତିଲଗ୍ନାର ଭ୍ରୁଲତାକୁ ତୁଳନା କରିଛି? କିଏ ତୁଳନା କରି କହିଛନ୍ତି କାଳ ସର୍ପ ସହ? ଏ କ'ଣ ମୋର ଅପମାନ କରିବାକୁ ଚାହୁଁନାହାନ୍ତି ତ? ଏ କ'ଣ ମୋର ଅପମାନ କରୁନାହାନ୍ତି ତ? ଜୀବନ ମୃତ୍ୟୁ କଥା କହୁନାହାନ୍ତି? ଜୀବନ ମୃତ୍ୟୁ କଥା କହୁଛନ୍ତି। ଆନନ୍ଦ ଭୟ ବିଷାଦ କଥା କହୁଛନ୍ତି। ଶୁଦ୍ଧା ସିଦ୍ଧ ମନ୍ତ୍ର କଥା କହୁଛନ୍ତି। ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡ ଠିକ୍ ଅଛି ତ? ଲାଗୁଛି ପାଗଳ ହୋଇଯାଇଛନ୍ତି, ପାଗଳ। ନଚେତ ଏପରି କହନ୍ତେ ନାହିଁ, ଏପରି ବିଳାପ କରନ୍ତେ ନାହିଁ କି ପ୍ରଳାପ କରନ୍ତେ ନାହିଁ। ସତରେ କ'ଣ ଏ ମୋର ସତରେ କ'ଣ ଏ ମୋର ଭ୍ରୁଲତା? କେତେ କଳା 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 ଟଣା ଟଣା ପ୍ରାଣନାଶକ ପ୍ରାଣଘାତକ ମୋହଫାଶରେ ସେ ପଡ଼ିଛନ୍ତି। ତାର ବିଷଜ୍ୱାଳାରେ ଭ୍ରୁଲତାର ବିଷଜ୍ୱାଳାରେ ଛଟପଟ ହୋଇଛନ୍ତି। ମୃତ୍ୟୁର ଖୁବ୍ ନିକଟରେ ଆର୍ତ୍ତଚିତ୍କାର କରୁଛନ୍ତି ଯେ ଅଧର ଅମୃତ ଲାଗି ବ୍ୟାକୁଳ ହୋଇ ନିବେଦନ କରୁଛନ୍ତି। ତାର ସ୍ପର୍ଶ ସ୍ୱର ସଙ୍ଗୀତକୁ ପ୍ରତୀକ୍ଷା। ସିଦ୍ଧମନ୍ତ୍ରଏ ଅଧର ଅମୃତ, ସିଦ୍ଧମନ୍ତ୍ରଏ ଅଭୟ ଆଶ୍ରମଣୀଏ ଜୀବନ ଫେରି ପାଇବାକୁ କହୁଛନ୍ତି। ବାଃ, ବଡ଼ ଚମତ୍କାର! ଆନନ୍ଦ ବିଷାଦ ଅନୁଭବଏ, ଆନନ୍ଦ ବିଷାଦ ବର୍ଣ୍ଣନାଏ। ହାୟ ପ୍ରଣାମ। ହାୟ କି ରସିକଏ, ପ୍ରେମିକ କବିଏ। କବି ନା ପ୍ରେମ ତପସ୍ୱୀ, ରସିକ ନାଗର ନା ରସ ଉଚ୍ଛଳ ଝରଣା। କେମିତି ଏ ଶବ୍ଦ ତାଙ୍କ ତୁଣ୍ଡରେ ପଶିଲା? ସିଦ୍ଧ ମନ୍ତ୍ର। ଆଚମ୍ବିତ ଲାଗୁଛି କେମିତି ପ୍ରୀତିର ଅମୃତ କଳସ ଅନୁଭବଏ। ପ୍ରୀତିରେ ସିଦ୍ଧିଲାଭ କଲେ କି? କିଏ ବରଦାନ ଦେଲା କି? ମୁଁ ତ କ୍ରୋଧରେ କୋପାନଳ ହୋଇ ଚାହିଁଛି, ଜଳୁଛି। ଦେଖୁଛି ମୌନ ମୁଦ୍ରାରେ ମେଘମାଳ ଏକାଠି, ବାଘ ଛେଳି ଏକାଠି, ମେଘମାଟି ଏକାଠି, ବାଘ ଛେଳି ଏକାଠି। ଉଁଚୁ ନାହିଁ, ହଲଚଲ ନାହିଁ, ଚୁପଚାପ ନୀରବ ନିର୍ବାକ। କିଏ ପ୍ରୀତିକୁମାରୀ ଫୁଲକୁମାରୀ ତାଙ୍କୁ ପ୍ରୀତିସିଦ୍ଧିର ବରଦାନ ଦେଲା ଯେ ସେ ଏମିତି ଉଚ୍ଚାରଣ କରିଛନ୍ତି। ଗୋଟେ ଉଚ୍ଛନ୍ନପଣରେ ପ୍ରୀତିବିଭୋର ଲଳିତ ପ୍ରାଣରେ ଉଚ୍ଛନ୍ନ ଅଣାୟତ ହୋଇ ମୁଁ ନା ମୋର ମାନସ ପ୍ରତିମାକୁ ଚାହିଁ ଚାହିଁ ଇଏ ମନ୍ତ୍ରସିଦ୍ଧି ଲଭିଛନ୍ତି। ମୁଁ ନା ମୋର ମାନସ ପ୍ରତିମାକୁ ଚାହିଁ ଚାହିଁ ଇଏ ମନ୍ତ୍ରସିଦ୍ଧି ଲଭିଛନ୍ତି। ନିଜେ ମନ୍ତ୍ରସିଦ୍ଧି କ'ଣ ନ ଜାଣି, ସିଦ୍ଧି ନ ଲଭି କ'ଣ ଏମିତି କିଏ ଉଚ୍ଚାରଣ କରିବ ନା କହିବ? ପ୍ରୀତିଲଗ୍ନାର ଅଧର ସୁଧା ସିଦ୍ଧ ମନ୍ତ୍ର ଏ ସର୍ବକାଳୀନ ସତ୍ୟସିଦ୍ଧ ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ଲାଗୁଛି କାଳଜୟୀ ହୋଇଯାଇଛନ୍ତି। କାଳଜୟୀ। ପ୍ରୀତିଲଗ୍ନାର ଅଧର ସୁଧା ସିଦ୍ଧ ମନ୍ତ୍ର ଏ ସର୍ବକାଳୀନ ସତ୍ୟସିଦ୍ଧ ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ଲାଗୁଛି କାଳଜୟୀ ହୋଇଯାଇଛନ୍ତି। ଶବ୍ଦ ସୃଜନର ଉଦାତ୍ତ ଉଚ୍ଚାରଣରେ ତାଙ୍କର ପ୍ରୀତିଲଗ୍ନାକୁ ଚିରକାଳ ଚିରଞ୍ଜୀବୀ କାଳଜୟୀ କରିଦେଇଛନ୍ତି। ଏ ଅଧର ସୁଧା ତାଙ୍କ ପ୍ରୀତିଲଗ୍ନାର ଇଏ କ'ଣ କମ୍ ସୌଭାଗ୍ୟ ତାଙ୍କର? ଏ ଅଧର ସୁଧା ତାଙ୍କ ପ୍ରୀତିଲଗ୍ନାର ଇଏ କ'ଣ କମ୍ ସୌଭାଗ୍ୟ ତାଙ୍କର? କେତେ ପ୍ରେମିକ ପ୍ରୀତିଲଗ୍ନାକୁ ଦେଖି ନାହିଁ ଏ ବସୁନ୍ଧରା, ରବି ଶଶୀ ତାରା। କିନ୍ତୁ ଏ ତ ଅପୂର୍ବା ତାଙ୍କର ପ୍ରୀତିଲଗ୍ନା। ପ୍ରଣାମ। ଖାଲି କ୍ରୋଧ ଅଟକାଇ ରଖିଛି, ନୋହିଲେ ହୃଦୟ ଯେମିତି ଅସମ୍ଭାଳ ହେଉଛି। ତାଙ୍କୁ କୁଣ୍ଢାଇ ଧରି ଉଡ଼ିଯିବାକୁ ଆକାଶ ଗଙ୍ଗାକୁ, କି ଭାସିଯିବାକୁ କ୍ଷୀର ସମୁଦ୍ରକୁ, ବୁଲିଯିବାକୁ ବୈକୁଣ୍ଠ କୈଳାସକୁ। ପ୍ରଣାମ। ଧନ୍ୟ ମୁଁ, ଧନ୍ୟ ସେ, ଧନ୍ୟ ତାଙ୍କର ଏ ସାଧନା। ପ୍ରୀତି ସାଧନା, ଅମୃତ ସାଧନା, ଅମର ସାଧନା, ଅହିଂସ ସାଧନା। ମୁଁ ଏତେ ରୁକ୍ଷ, ନିର୍ମମ, ନିର୍ଦୟ, କଡ଼ା, ପୀଡ଼ାଦାୟକ ହେଲେ ବି ସେ ନମ୍ର, ଉଦାର, ଧୈର୍ଯ୍ୟଶୀଳ, କରୁଣାବନ୍ତ, ଆନନ୍ଦ ଉଚ୍ଛ୍ୱସିତ, ଐଶୀ ଉଜ୍ଜ୍ୱଳ, ପ୍ରୀତି ଢଳଢଳ, ଆଶା ଝଳଝଳ, ଆର୍ଦ୍ର ଉଲ୍ଲସିତ, ଅପୂର୍ବ ଦିଶୁଛନ୍ତି। ତ୍ରିଭଙ୍ଗୀ ଠାଣିରେ, ମୃଦୁଳ ମଧୁର ବାଣୀରେ, ବାଙ୍କ ଚାହାଣୀରେ
ମୋତେ ଚାହିଁ ରହିଛନ୍ତି। ମୁଁ ଯେମିତି ଦିଶୁଛି ବିରହ ବଂଶୀ ଭଳି, ମୁଁ ଯେମିତି ଦିଶୁଛି ବିରହ ବଂଶୀର ଧ୍ୱନି ଭଳି, ନିଶବ୍ଦ ଯମୁନା ଭଳି, ନିରସ ଆକାଶ ପରି। ହାୟ ତୁମେ ସିନା ପ୍ରୀତିସିଦ୍ଧ ମନ୍ତ୍ରରେ ସିଦ୍ଧି ଲଭିଛ, ତୁମେ ସିନା ପ୍ରୀତିସିଦ୍ଧ ମନ୍ତ୍ରରେ ସିଦ୍ଧି ଲଭିଛ, ମୁଁ ତାର ମୁକ ସାକ୍ଷୀ। ହାୟ ତୁମେ ସିନା ପ୍ରୀତିସିଦ୍ଧ ମନ୍ତ୍ରରେ ସିଦ୍ଧି ଲଭିଛ, ମୁଁ ତାର ମୁକ ସାକ୍ଷୀ। ମୋ ବିନା ତୁମ ସିଦ୍ଧିର ଜୟଗାନ କରିବ କିଏ? ତୁମ ସିଦ୍ଧିର ଯଶଗାନ କରିବ କିଏ? ତୁମର ଜୟ ଜୟକାର କରିବ କିଏ? ତାର ପ୍ରମାଣ କରିବ କିଏ? ଆକାଶ କମ୍ପାଇ ଧରିତ୍ରୀ କମ୍ପାଇ କହିବ, ଦେଖ ଦେଖ ଏମିତି ପ୍ରେମ ମୂର୍ତ୍ତିକୁ ଦେଖିଛ କାହିଁ କେବେ କାହିଁ କେଉଁଠି? ଦେଖ ଆଖି ଫୁଟିଯିବ, ଛାତି ଫାଟିଯିବ, କ୍ଷଣେ ଚାହିଁଲେ ଅଣଲେଉଟା ହୋଇ ନାଖିଯିବ। ହୃଦୟ ସରସୀରେ ପଦ୍ମ ହୋଇ, ପଦ୍ମ କେଶର ମଧୁ ହୋଇ, ପଦ୍ମପାଦର ରେଣୁ ହୋଇ, ପଦ୍ମଗନ୍ଧାର ଗନ୍ଧ ହୋଇ, ପଦ୍ମାବତୀର ହୃଦୟ ହୋଇ। ପ୍ରଣାମ। ହଉ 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 ସେ କ'ଣ ପ୍ରେମର ମନ୍ତ୍ରସିଦ୍ଧି କଥା କହୁଛନ୍ତି? ମୁଁ ବି ମନ୍ତ୍ରସିଦ୍ଧି ଲଭିଛି କ୍ରୋଧରେ। ହଉ ହଉ ସେ କ'ଣ ପ୍ରେମରେ ମନ୍ତ୍ରସିଦ୍ଧି କଥା କହୁଛନ୍ତି? ମୁଁ ବି ମନ୍ତ୍ରସିଦ୍ଧି ଲଭିଛି କ୍ରୋଧରେ। କ୍ରୋଧସିଦ୍ଧି କ'ଣ ସେ ଜାଣିଲେଣି? କ୍ରୋଧସିଦ୍ଧି କ'ଣ ସେ ଜାଣିଲେଣି? ଆଜି ମୋର ଦିନକୁ ତାଙ୍କର ଦିନେ, ତାଙ୍କର ଦିନେକୁ ମୋର ଦିନେ। ମୋ କ୍ରୋଧ ହାବୁଡ଼ରେ ପଡ଼ିଛନ୍ତି। ମହାକ୍ରୋଧଏ, ମହାପ୍ରଳୟେ, ମହାରୁଦ୍ରଏ, ମହାଭୟଙ୍କରଏ, ମହାବାତ୍ୟାଏ। ମୋର ତତଲାଖର ନିଶ୍ୱାସ, ନୀରବ ନିର୍ଜଳା ନିଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସ, ନିଆଁଠାରୁ ଆହୁରି ଉତ୍ତପ୍ତ, ଆହୁରି ଲେଲିହାନ, ଆହୁରି ତେଜିଆନ। ମୁଁ କ'ଣ ୟାଙ୍କୁ ସହଜେ ଛାଡ଼ିବି? ନା। ୟାଙ୍କ ଯନ୍ତ୍ରମନ୍ତ୍ରରେ ପଡ଼ିଯିବି? ନା ନା ନା, କଦାପି ନୁହେଁ। ଇଏ ଗୁଣିବିଦ୍ୟା, ମନ୍ତ୍ରବିଦ୍ୟା କେଉଁଠୁ ଶିଖିଲେ ଯେ ମନ୍ତ୍ରସିଦ୍ଧି ସିଦ୍ଧମନ୍ତ୍ର କଥା କହୁଛନ୍ତି? ମୋ ଅଧର ସୁଧା ଯେ ସିଦ୍ଧମନ୍ତ୍ର, ସେ ରହସ୍ୟ ଜାଣିଲେ କେମିତି, ଯାହା ଆଜିଯାଏ ମୁଁ ଜାଣିନାହିଁ। ଏ କଥା କହିନାହାନ୍ତି ଯେ କ'ଣ ଗୋଟାଏ କଥାର ଗଣ୍ଠି ପକାଇଛନ୍ତି କି ଗଣ୍ଠି ଫିଟାଇଛନ୍ତି? କ'ଣ ଭାବୁଛ ତାଙ୍କୁ? ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡ ମହାଶୈତାନର ମୁଣ୍ଡ। କେତେବେଳେ କ'ଣ ପଶିବ ଠଉରେଇବା ମୁସ୍କିଲ। ବାପରେ ବାପ, ବଡ଼ ଡେଞ୍ଜର ୟାଙ୍କର ଶବ୍ଦ ବାଣ। ଦେଖ ହୋ, ମନ୍ତ୍ରସିଦ୍ଧି ଶବ୍ଦ ତାଙ୍କ ତୁଣ୍ଡରେ କ'ଣ ପଶିଲା? ଦେଖ ହୋ, ମନ୍ତ୍ରସିଦ୍ଧି ଶବ୍ଦ ତାଙ୍କ ତୁଣ୍ଡରେ କ'ଣ ପଶିଲା? ନା କିଏ ଜୋର ଜବରଦସ୍ତ ପୁରେଇ ଦେଇଗଲା, ପଶେଇ ଦେଇଗଲା? ଏ ଶବ୍ଦ ସିଏ ବାଛି ବାଛି କହିଛନ୍ତି। ଅଥଳ ଶବ୍ଦ ସମୁଦ୍ରକୁ ଦରାଣ୍ଡି ପାଇଛନ୍ତି। ତେଣୁ ମୋ କୋପ ମାନେ ମହାକୋପ। ଏ ଶବ୍ଦ ସିଏ ବାଛି ବାଛି କହିଛନ୍ତି। ଅଥଳ ଶବ୍ଦ ସମୁଦ୍ର ଦରାଣ୍ଡି ପାଇଛନ୍ତି। ତେଣୁ ମୋ କୋପ ମାନେ ମହାକୋପ କାଟୁ ମନ୍ତ୍ର କଥା କହିଛନ୍ତି। ଏଣୁ ମୋ କୋପ ମାନେ ମହାକୋପ କାଟୁ ମନ୍ତ୍ର କଥା କହିଛନ୍ତି। ଏମିତି କିଏ ଚିନ୍ତା କରିପାରିବ? ନା କଳ୍ପନା କରିପାରିବ? ଏ ଯେମିତି ସମସ୍ତକୁ ଟପି ଯାଇଛନ୍ତି। ବର୍ଣ୍ଣନା ଚାତୁରୀରେ ନୁହଁ, ବୁଦ୍ଧିବିଦ୍ୟାରେ, ମନ୍ତ୍ରବିଦ୍ୟାରେ, ଶବ୍ଦ ସାଧନାର ଇନ୍ଦ୍ରଜାଲରେ। ଭାବୁଛନ୍ତି କ'ଣ ମୁଁ କିଛି ଜାଣିପାରିବିନି? ହଉ ହଉ ମୁଁ ଦେଖେ କେଉଁ ପାଣି କେଉଁ ଆଡ଼କୁ ଯାଉଛି। ହଁ, ଉଁ ନାହିଁ କି ଚୁଁ ନାହିଁ, କିଛି ବି କହିବି ନାହିଁ। ଏମିତି ବସିଥିବି ଚୁପଚାପ। ପ୍ରଣାମ। ହାୟ ସତରେ ଏ କ'ଣ ମନ୍ତ୍ରଯନ୍ତ୍ର ଜାଣିଛନ୍ତି? ନା ଏ ବିଛାମନ୍ତ୍ର ନ ଜାଣି ସାପ ଗାତରେ ହାତ ପୂରେଇ ଦେଇଛନ୍ତି? ଏ ଶବ୍ଦ ସିଦ୍ଧମନ୍ତ୍ର ଉଚ୍ଚାରଣ କରିନାହାନ୍ତି ଯେ ମୋ ଦେହରେ ଚେଙ୍କ ଅନଳ ଲଗାଇ ଦେଇଛନ୍ତି। ମୁଁ କି ଛାଡ଼ିବି ତାଙ୍କର ଦିନେକୁ ମୋର ଦିନେ। ଆଜି ମୋ କ୍ରୋଧ ହାବୁଡ଼ରେ ପଡ଼ିଛନ୍ତି। ଏ ପାଦେ ନ ଦେଇ ମୁଁ କି ଶାନ୍ତି ହେବି? ନା ମହାକ୍ରୋଧ ମୋର ଶୀତଳ ହେବ? କ'ଣ ଭାବୁଛନ୍ତି? ଏ ଶବ୍ଦରେ ମୁଁ ଭଳି ଯିବି, ତରଳି ଯିବି, ତାଙ୍କୁ ଆଲିଙ୍ଗନ କରି କୋଳାଗ୍ରତ କରିବି, ଚୁମ୍ବନ ଦେବି? ଅସମ୍ଭବ। ତାଙ୍କ ଲାଗି ଏତେ ସରି, ସାରା ରାତି ଉଜାଗର। ମୋ କଥା କ'ଣ ବୁଝିଲେ? ଏବେ ତାଙ୍କ ଅଧରରୁ ଏ ଅମୃତମୟ ସୁଧା ଶବ୍ଦ ଝରୁଛି। ଧନ୍ୟ ଏ ସିଦ୍ଧମନ୍ତ୍ର ଘୋଷୁଛନ୍ତି ଏ। ମୋ ଅଧର ଚୁମ୍ବନ ସୁଧା ପାନ ପାଇଁ ପ୍ରାଣ ଯେପରି ବ୍ୟାକୁଳ, ମନ ଯେମିତି ଆକୁଳ, ଅସମ୍ଭାଳ ହେଉଛନ୍ତି। ମୋର ଏକା ଜିଦ୍। ନା, ଚୁପ୍, ଟିକିଏ ବି ହଲଚଲ ନାହିଁ କି ଉଁ ଚୁଁ ନାହିଁ। ମୋର ରାତିକୁ ତାଙ୍କର ଦିନ କ'ଣ ସରିଗଲାଣି? ସେମିତି ଛିଡ଼ା ହୋଇ ପଦ୍ମତୋଳା ଗାଉଥାନ୍ତୁ, ମୁଁ ଦେଖେ। କ'ଣ ଭାବିଛନ୍ତି? ସାରା ରାତି ମୋ ଧୈର୍ଯ୍ୟର ପରୀକ୍ଷା ନେଇଛନ୍ତି। ମୁଁ କି ଛାଡ଼ିବି ସହଜେ? ହାୟ
प्रणाम। ये तो गोविंद महाकाव्यर दशम सर्गर पंचम पद। यही पद बोलिबा पूर्वरु प्रथम सर्गर प्रथम पद बोली महाप्रभु को चरण वंदना करिबा। मेघै मेदुरंबरम वनभुव श्यामास्तमाल द्रुमयी। मेघै मेदुरंबरम वनभुव श्यामास्तमाल द्रुमयी। नान्तभिरुरये त्वमेव तदिमं राधे गृहं प्रापय। इतथं नन्द निर्देश तश्चलितयो प्रत्योध कुञ्जद्रुमं। राधा माधवयोर्जयन्ती जमुना कूले रह केलय। यही सुधाम शब्दावली रसावलीर शब्दार्थ यही गीत गोविंद महाकाव्यर दशम सर्गर पंचम पद। व्यथयति वृथा मौनं तन्वी प्रपञ्चय पंचमं। व्यथयति वृथा मौनं तन्वी प्रपञ्चय पंचमं। तरुणी मधुरालापस्तापं विनोदय दृष्टिभिः। तरुणी मधुरालापस्तापं विनोदय दृष्टिभिः। सुमुखी विमुखी भवं तावत् विमुञ्जन मुञ्चमा। विमुखी भवं तावत् विमुञ्चन मुञ्चमा। तावत् विमुञ्जन मुञ्चमा। स्वयं स्निग्धो मुग्धे प्रियोऽहमुपस्थितं। स्वयं स्निग्धे मुग्धे प्रियोऽहमुपस्थित। এই সুমধুর শব্দাবলীর শব্দার্থ। হে তন্বী, হে কৃশাঙ্গী, বৃথা অযথারে মৌন ମୁକପରି ବ୍ୟଥୟତି ସନ୍ତାପ ପ୍ରଦାନ କରୁଅଛି। ପଞ୍ଚମ ସ୍ୱରକୁ ପ୍ରପଞ୍ଚୟ ରଚନା କର। ହେ ତରୁଣୀ, ହେ ଯୁବତୀ, ମଧୁର ଆଳାପଇ ମିଷ୍ଟ ଭାଷଣରେ ବିନୋଦୟ ଆହ୍ଲାଦ ଦିଅ, ଆନନ୍ଦ ଦିଅ। ଦୃଷ୍ଟିଭି ସ୍ନେହ ଦୃଷ୍ଟିରେ ତାପ ମନ୍ମଥର କଷ୍ଟ ପ୍ରଶମ ନାଶ କର। ହେ ସୁମୁଖୀ, ହେ ଶୋଭାମୁଖୀ, ବିମୁଖୀ ଭାବಂ ଦ୍ୱେଷ ଭାବ ତାବତ୍ ତାହେଲେ ବିମୁଞ୍ଚ ତ୍ୟାଗ କର। ମାମ୍ ମତେ ନ ମୁଞ୍ଚ ତ୍ୟାଗ କର ନାହିଁ। हे मुग्धे, हे विचार मूढ़े, स्वयं निजे अतिशय स्निग्ध अत्यंत प्रेमिक मुग्ध प्रिय श्रद्धालु अहम मु उपस्थित पहुँचलानी।
हे तनुपातली तुम मौन भाव मते अति कष्ट प्रदान करुछि। वर्तमान मो मानभंजन पई तुमे पंचम स्वर रे गान आरंभ करो। हे प्रिय तुमर मधुर कथारे मते आनंद प्रदान करी हृदय को शांत कराओ। तुमर शुभ दृष्टि रे मोर मनसिज संताप को दूर करो। हे सुबदने एबेठारु मो उपर आउ शत्रुभाव रख नाही। तुम भुजबंधन रु मते मुक्त करो नाही। हे मुढ़े तुमर सबुठारु श्रद्धालु प्रेमिक मु तुम पाखरे उपस्थित हेलानी। हे तन्वी तुम्हें मौन रहिबा फलरे मु अधिक दुख लाभ करुची, दुख अनुभव करुची। तेणु मोर अनुरोध पंचम स्वर रे मधुरालाप करी एवं स्निग्ध दृष्टि मते चाहि मो मनरु संताप दूर कर। हे सुमुखी मनरु तुमे विमुख भाव दूर करी मो मनरे आनंद वर्धन कर, किंतु केबे हेले मते त्याग करो नाही। हे मुग्धे अतिशय स्नेह प्रयासरे आबद्ध तुमरी यही प्रियजन आसी तुमठारे उपस्थित होईची। कि चमत्कार अनुभवर ये शब्द शब्दांजलि शब्द पुष्पांजलि शब्दर सावली सुमधुर ललित कलकल प्रीति उच्छल प्रणाम। व्यथयति वृथा मौन तन्वी प्रपंचय पंचमं तरुणी मधुराला पैस्तापं विनोदय दृष्टि भी। यही पद्यर गद्यपाठ पाठांतर। हे तन्वी तनुपातली सुनाना कि सुनागरी तुम नीरवतारे मु मोर हृदय जली पड़ी जाउछि। तुमर मौन मुद्रारे मोर अंतरात्मा छटपट हेउछि। तुमरी मुकपण लागी मो प्राण फाटी जाउछि, मो छाती रे छनका पशि जाइछि। सतरे कौन तमे आ कथा कहबनी? तुम अधररु अमृत आस्वादना करिबिनी, तुम अधररु अमृत आस्वादन करिबिनी, तुम नयन चाहाणी रे प्रीति सुधा पान करिबिनी। मते आड़ आखिर चाहुना कि अधरर सुधास्वर शब्दटीए कहूना। तुमे कौन सतरे काठ पथर पालटि गलनी ना राग सुझाइबाकू मौन मूर्ति पालटि गलनी? वृथारे एमिति रागी रागी मोर हृदय व्यथा को बढ़ाई देउछ काहींकि? तुम प्रीतिवेदनार आर्त अधीर ए प्राण शुष्क निरस ए मन ऊसर धूसर उआंस अंधार ए हृदय जान ए प्राण संकटरे मोर आउ किछि कहिबार नाही। आखि को जलका दिसिलानी, छाती रे छनका पशिलानी। तुमे मु एमती छिड़ा होइथिबा कौन? तुमे तो मौन मुद्रा रे छिड़ा होइछ, तुमे तो मौन मुद्रा रे बसी रहिछ। एमिति भावरे मौनावती मु जदि पाटी न करूथांती कि हाथ ओठ आखि हलाउ नथांती, तुम परि मौन होई आकाश को कि माटी को मग्न होई छिड़ा होई थांती। आउ किए देखु देखु आमको पथर मूर्ति भावी पूजार्चनार मातंताणी कि आमको नहीं तार घरे पूजा बेदी बसाई धूप दीप नैवेद्य बाढ़ंताणी कि फुलहार सजांताणी कि कामना लगी बर मागंताणी, बर प्रार्थना करंताणी। एमिता प्रियतमा सहित पथर परी छिड़ा हेबाकू जदि बर मागिबो, एमिति ता प्रियतमा सहित पथर परी छिड़ा हेबाकू जदि बर मागिबो, तमे तो चटकिना तथास्तु कहिदेबो। मोर कथा को व्यथा को तमर तो खातर नाही। एमिति से ता प्रियतमा सहित पथर परी छिड़ा हेबाकू जदि बर मागिबो, तमे तो चटकिना तथास्तु कहिदेब। मोर कथा को व्यथा को तमर तो खातर नाही। जानुछ मोर कि अवस्था हेउथिबो? भुक्तभोगी नहेले किए जानिब से व्यथा, किए कलिब से वेदना। प्राणथरा प्राणफटा प्राण खटा अनुभव ए प्रीति हृदयर स्पर्श लगी, प्रीति प्राण प्रियतमर आलिंगन लगी, कल्याण्यार अमृत कल्लोल करुणा लहरी लगी प्रणाम। तुमरे वृथा मौन मते असह्य निदारुण निष्ठुर निष्करुण आचरण परी लगुची। मु तुम पाखरे छाई परी छिड़ा होईची, तुमको चाहि रहिची, तुम हृदय वंदना करुची, तुमको छाड़ी जाई पारु नाही। तुमरी मौन वृथा हेब काले तुमको छाड़ी जाऊ नहीं काहींकि? तुमको छाड़ी जाऊ नहीं कारण यही जे तुमरी मौन वृथा हेब काले, तुमरी मौन वृथा हेब काले। तुम मौन मुद्रार मुक साक्षी मु, मुक साक्षी कौन राजसाक्षी मु तुमको वृथा हेबाकू देबी नहीं। तुमे जेतेबेल जाए छिड़ा हेब मु भी छिड़ा हेबी, दिन जाई राति हेले भी मोर डर भय नहीं। तुमे मौन तपस्वी परी बसी रहिच, तुमे मौन तपस्वी परी बसी रहिच, एसब वृथा जानिबी तुमे चुप। मो ऊपर राग सुझाइबाकू तपस्या तुमर,
ମୁଁ କ'ଣ କିଛି ଜାଣିପାରିବିନି? ବିନା ଶବ୍ଦର ଉଚ୍ଚାରଣରେ, ବିନା ବାକ୍ୟ ବ୍ୟୟରେ ତୁମେ ମୋ ହୃଦୟର ବ୍ୟଥାକୁ ଏମିତି ବଢ଼ାଇ ଦେଇଛ। ବେଦନା ଜର୍ଜରିତ ମୋ ପ୍ରାଣ ତ୍ରାହି ତ୍ରାହି ଡାକୁଛି ଜାଣ। କଥାରେ କହିଛି କାହାକୁ ମର୍ମ କଥା କହିବ ନାହିଁ, କାରଣ ଶବ୍ଦର ଶକ୍ତି ଅଛି। ମର୍ମ ଭେଦିଏ ମହାମୃତ୍ୟୁଏ ସାବଧାନ। ଶବ୍ଦର ଉଚ୍ଚାରଣ ପୂର୍ବରୁ ସଂଯତ ରହିବା ବୁଦ୍ଧିମାନର କାର୍ଯ୍ୟ। ରାଜା ଯଦି କହିବେ ଆମ୍ବ ଗଛରେ ଆମ୍ବେଡ଼ା ଫଳିଛି, କେଉଁ ପ୍ରଜାର ଜିଭରେ ହାଡ଼ ଅଛି ନା ତା ଜିଭ ନେଉଟିବ? ସେ କହିବ ନା, ମିଛ। ସେ ନିଶ୍ଚୟ ନା ନ କହିଲେ କହିବ ମୋ ଆଖିରେ ଗୁଣ୍ଡ ପଡ଼ିଯାଇଛି ମଣିମା, ମୋତେ ଜଳକା ଦିଶୁଛି ମଣିମା, ଆଉ କାହାକୁ ଡାକନ୍ତୁ, ମୋ ଆଖିକୁ ଭଲ ଦିଶୁନାହିଁ। ରାଜ୍ୟରେ କ'ଣ ପ୍ରଜା ଅଭାବ? ମୋତେ ଏଥିରୁ କ୍ଷାନ୍ତ କର। ତମେ ମୋର ପ୍ରାଣନାଶ ଲାଗି ଏ ମୌନବ୍ରତ ଧାରଣ କରି ମୋ ଜୀବନକୁ ଏମିତି କଲବଲ କରୁଛ, ଛଟପଟ କରୁଛ। ମୋ ଅଥୟ ଯନ୍ତ୍ରଣାରେ ବିକଳ ହେଉଛି, ଛଟଛଟ ହେଉଛି। ତୁମର ଟିକିଏ ଦୟାମାୟା ନାହିଁ। ସତରେ କ'ଣ ତମେ ଏତେ ନିଷ୍ଠୁର? ନା ମୁଁ ତ ଆଜି ଯାଏ ଜାଣିନାହିଁ। ଲାଗୁଛି ମୌନବ୍ରତର ନିୟମ ଏମିତି କଠୋର, ନିଶ୍ଚୟ। ଲାଗୁଛି ମୌନବ୍ରତର ନିୟମ ଏମିତି କଠୋର, ନିଶ୍ଚୟ। ନହେଲେ ତୁମେ କେବେଠୁ ସୁଧାସ୍ୱରରେ ମୋତେ ଉଲ୍ଲାସ ସାଗରରେ ଭସାଇ ଦିଅନ୍ତଣି। ମୋତେ ଆଚମ୍ବିତ ଲାଗୁଛି ମୁନିଋଷିମାନେ, ସାଧୁସନ୍ଥମାନେ ମୌନବ୍ରତ ଆଚରଣ କଲେ ସମାଜର କଲ୍ୟାଣ ହୁଏ, ପରମାତ୍ମା ପ୍ରସନ୍ନ ହୁଅନ୍ତି, ବରଦାନ ଦିଅନ୍ତି। କିନ୍ତୁ ତମେ ନା ସାଧୁସନ୍ଥ ନା ମୁନିମହାତ୍ମା, ତମେ ତ ଘୋର ସଂସାରୀ। ଘର ସଂସାର କରି ଏ ମୌନବ୍ରତ ଧାରଣ କରିଛ, ପୁଣି କ୍ରୋଧରେ, ରାଗରେ, ଅଭିମାନରେ। ଏଥିରେ କିଏ କାହୁଁ ପ୍ରସନ୍ନ ହେବ? ଏ ବୃଥା। ମୌନ ପରିତ୍ୟାଗ କର ପ୍ରାଣମୟୀ, ହେ ପ୍ରେମମୟୀ, ହେ କଲ୍ୟାଣିଆ। ତୁମେ ଧନ୍ୟ ମୋ ପାଇଁ ଏମିତି ମୌନବ୍ରତ ଧାରଣ କରି ସମସ୍ତଙ୍କୁ ଟପି ଯାଇଛ। ଯାହା ଆଜି ଯାଏ କେହି କରିନି, ତୁମେ କରି ଦେଖାଇ ଦେଇଛ। ତୁମର ସିଦ୍ଧି ଲାଗି ମୁଁ ସାକ୍ଷାତ ଶରୀରରେ ଉପସ୍ଥିତ। ତୁମ ପ୍ରୀତି ନିବେଦନରେ ଅନ୍ତରାତ୍ମା ମୋର ଆର୍ତ୍ତ, ତୃଷାର୍ତ୍ତ, ଆର୍ଦ୍ର, ଲବଣାକ୍ତ। ତୁମର ମୌନବ୍ରତ ବ୍ୟଥା ଜାଣି ମୋ ହୃଦୟ ବ୍ୟଥାତୁର ସତ। କିନ୍ତୁ ମୁଁ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ଯାଉନାହିଁ, କାରଣ ମୁଁ ତୁମର ପ୍ରିୟତମ, ପ୍ରିୟବନ୍ଧୁ, ପ୍ରିୟବର, ସର୍ବପ୍ରିୟ, ସବୁଠାରୁ ଆପଣାର। ଆମେ ଏକ ଅଭିନ୍ନ, ତେଣୁ ତୁମର ଛାଇ ପରି ମୁଁ ଜଗି ଛିଡ଼ା ହୋଇଛି। ମୁଁ ଜାଣିଛି ଏ ମୌନତା ବୃଥା, କିନ୍ତୁ ତୁମେ ଏହା ଜାଣିବା ଯାଏ ମୁଁ ଏଠାରେ ନିଶ୍ଚୟ ତୁମକୁ ଜଗି ରହିବି। ଏମିତି ବୃଥା କହି ତୁମର ବ୍ରତ ଭାଙ୍ଗିବାକୁ କହୁନାହିଁ କି ଏମିତି ବୃଥା କହି ତୁମର ବ୍ରତ ଭାଙ୍ଗିବାକୁ କହୁନାହିଁ କି ତୁମକୁ ଆହୁରି ବ୍ୟଥାକ୍ରାନ୍ତ, ଭାରାକ୍ରାନ୍ତ କରିବାକୁ, ବିଷାଦ ଜର୍ଜରିତ କରିବାକୁ ଚାହୁଁନାହିଁ। ମୋର ଅନୁଭବର କଥା କହିଛି ମାତ୍ର। ତୁମକୁ ସମ୍ମାନ ଦେଉଛି ବୋଲି ତ ମୁଁ ତୁମକୁ ବାଧ୍ୟ କରୁନାହିଁ। କେବଳ ନମ୍ର ଉଦାର ପ୍ରତୀକ୍ଷା, ସମର୍ପିତ ପ୍ରୀତି ପ୍ରତ୍ୟାଶିତ ଅପୂର୍ବ ପ୍ରତୀକ୍ଷା। ଏ ପ୍ରତୀକ୍ଷା ପର୍ବ ମୋ ପାଇଁ ମହାଭାଗ୍ୟ ଜାଣ। ଏମିତି କେଉଁ ପ୍ରେମିକ ଭାଗ୍ୟରେ ଅଛି କୁହ ତ? ଆସିଛି କାହିଁ? ଏମିତି କେଉଁ ପ୍ରେମିକ ଭାଗ୍ୟରେ ଆସିଛି କାହିଁ? କିଏ ଏମିତି ଏତେକାଳ ଏ ବିରଳ ପଦ୍ମତୋଳା ତା ପ୍ରିୟତମା କାନରେ ଶୁଣାଇଛି କୁହ? ମୁଁ ଧନ୍ୟ, ତୁମ ପାଇଁ ଚିରକାଳ ଧନ୍ୟ। ମୁଁ ଭାବୁଛି ତୁମର ମୌନତା ବୃଥା। ମୋର ଜ୍ଞାନ କେତେ? ମୁଁ ଅଜ୍ଞାନ ମହାମୂର୍ଖ। ମୁଁ କାହୁଁ ଜାଣିବି ସେ ରହସ୍ୟ? ମୁଁ କେବେ ରାଗିନି କି ଅଭିମାନରେ ଜଳିନି। ଆଉ ମୌନବ୍ରତ ଧରିବି କାହୁଁ? ତମେ ଜାଣିଛ ଏ ମୌନବ୍ରତର ଗୂଢ଼ ରହସ୍ୟ, ଏହାର ସାଧନାକୁ, ଏହାର ସିଦ୍ଧିକୁ। ତେଣୁ ତୁମେ ବସିଛ ମୌନ ହୋଇ, ମୁଁ ଜଗି ରହିଛି ମାତ୍ର। କଥାରେ କହିଛି ଯିଏ ଗଙ୍ଗା ଯାଇଛି ସିଏ ତା ଫଳ ପାଇଛି। ମୁଁ କିଛି ନ ଜାଣି ଏମିତି ବୃଥା କହି ଚିତ୍କାର କଲେ ତମେ କ'ଣ ମୌନ ତପସ୍ୟାରେ ସିଦ୍ଧି ନ ଲଭି ବ୍ୟର୍ଥ କରିଦେବ? ନା, କଦାପି ନୁହଁ। ତମର ମନ ଅଟଳ ମହାମେରୁ, ତମ ହୃଦୟ ପବିତ୍ର ପୀୟୁଷ ନିର୍ଝର, ତମ ପ୍ରାଣ ଗଙ୍ଗୋତ୍ରୀ ଭଳି କଳକଳ ଛଳଛଳ ଚିର ପ୍ରବାହମାନ, ଚିରକଲ୍ଲୋଳିତ ଉତ୍ସବ ମୁଖର। ତମ ମନପ୍ରାଣ ହୃଦୟକୁ ପ୍ରଣାମ। ଏସବୁ ସୃଜିଥିବା ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ପ୍ରଣାମ। ଇଚ୍ଛା ହେଉଛି ତମ ପାଦଧୂଳି ଟିକେ ନେବାକୁ। ତମେ ଏତେ ଭଲ ଯେ ତୁମର ତୁଳନା ନାହିଁ। ତୁମେ ଏତେ ଉଦାର, ଅଥଚ ନିମିତ୍ତ ନିଜର ତନୁ ପାତେଳି ସୁନାଗୋରୀ ଶରୀର ପ୍ରତି ଏତେ ନିଦାରୁଣ କାହିଁକି? ତୁମେ ଏତେ ଉଦାର, ଅଥଚ ନିଜର ତନୁ ପାତେଳି ସୁନାଗୋରୀ ଶରୀର ପ୍ରତି ଏତେ ନିଦାରୁଣ କାହିଁକି? ଦେଖିଲ, ତୁମ ଅନ୍ତ ମନ ସିନା ପଦ୍ମଫୁଲ ପରି ପୁଷ୍ପମୟ ପ୍ରଫୁଲ୍ଲିତ, କିନ୍ତୁ ତୁମର ବାହ୍ୟ ମନ ଝାଉଁଳା ମୁହଁରେ କ'ଣ ଶୋଭା ପାଉଛି? କିନ୍ତୁ ତୁମର ବାହ୍ୟ ମନ
ଝାଉଁଳା ମୁହଁରେ କ'ଣ ଶୋଭା ପାଉଛି? ସମଗ୍ର ଶରୀର ମ୍ଳାନ ଅବସନ୍ନ ଶ୍ରୀହୀନ ଦିଶୁଛି। ତୁମର ଏ ଅବସ୍ଥା ଦେଖି ସମଗ୍ର ପ୍ରକୃତି ଝଞ୍ଜା ବାତରେ ଝାଇଁ ଝାଇଁ ହୋଇ ନିରସ ଶୁଷ୍କ ଧୂସର ଦିଶୁଛି। ପବନରେ ଚଞ୍ଚଳତା ନାହିଁ, ସୌରରଶ୍ମିରେ ଜୀବନ ଶକ୍ତି ନାହିଁ, ଆକାଶରେ ନୀଳ ବି ଲାବଣ୍ୟ ହରା, ନିରସ ବୃକ୍ଷଲତାରେ ସରସତା ନାହିଁ, ଫୁଲରେ ମହକ ନାହିଁ, ସତେଜତା ନାହିଁ, ତାର ମଧୁଚଟା ରଙ୍ଗମୟ ପାଖୁଡ଼ାରେ ମଧୁମକ୍ଷୀ ପୁଷ୍ପରେଣୁ ଚୁମ୍ବୁ ନାହିଁ। ସବୁ ସ୍ଥିର, ସମସ୍ତେ ସ୍ଥବିର, ସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମ କୀଟ ସମସ୍ତେ ଦିଶୁଛନ୍ତି କରୁଣ ବ୍ୟଥା ଜର୍ଜରିତ, ବେଦନା ଜର୍ଜରିତ। ପ୍ରଣାମ। ତମେ ଏଥର ଦୟାପରବଶ ହୁଅ, ତମ ଅଧର ସୁଧା ଝରାଇ ହସିଦିଅ। ଦେଖିବ ସମଗ୍ର ପ୍ରକୃତି ପୁଲକିତ ଉଲ୍ଲସିତ ହୋଇ ଉଠିବ। ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ରସରେ ମହୋତ୍ସବମୟ ଦିଶିବ ଆକାଶ, ପୃଥିବୀ, ପ୍ରକୃତି। ସମସ୍ତେ ତମରି ପ୍ରତୀକ୍ଷା କରିଛନ୍ତି ମୌନ ହୋଇ, କାଠ ପଥର ହୋଇ। ମୁଁ ଏକା ଯାହା ବକ୍ ବକ୍ ହଉଛି, ଚବର ଚବର ହେଉଛି। ମୋ କଥା ମାନ। ତମେ ଶବ୍ଦରେ ନୁହଁ, ସଙ୍ଗୀତରେ ମୌନବ୍ରତ ଭାଙ୍ଗି ସମଗ୍ର ସଂସାରକୁ, ଏ ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକୁ ବିଭୋର ବିଭୋର ଉତ୍ସବ ମୁଖର କରିଦିଅ। ପ୍ରଣାମ। ଶବ୍ଦର ଉଚ୍ଚାରଣରେ ମୁଁ ପୁଲକିତ ହୋଇଯିବି ସତ, ହେଲେ ଏ ପ୍ରକୃତି, ଏ ପୃଥିବୀ, ଏ ଆକାଶ, ଏ ଅନ୍ତରିକ୍ଷ, ପ୍ରାଣୀ ଜଗତ, ବନବୃକ୍ଷଲତା ପୁଷ୍ପ, ସେମାନେ ଶବ୍ଦକୁ ବୁଝିପାରିବେନି, ଶୁଣି ଜାଣିପାରିବେନି। ସେମାନେ ଶବ୍ଦକୁ ବୁଝିପାରିବେନି, ଶୁଣି ଜାଣିପାରିବେନି। ତେଣୁ ସ୍ୱରରେ, ସଙ୍ଗୀତରେ, ଅନାହତ ସଙ୍ଗୀତ ମୂର୍ଚ୍ଛନାରେ ତମେ କୁହ। ତମେ ସମସ୍ତଙ୍କ ପ୍ରାଣରେ ଆନନ୍ଦ ଲହରୀ ଖେଳାଇ ଦିଅ, ସବୁରି ହୃଦୟକୁ ଛୁଇଁଯାଅ। ସମସ୍ତେ ପ୍ରୀତି ଆନନ୍ଦରେ ଉତଳା ହୁଅନ୍ତୁ, ବାତୁଳ ହୁଅନ୍ତୁ, ନୃତ୍ୟ ଗୀତରେ ହଜିଯାଆନ୍ତୁ, ମଜିଯାଆନ୍ତୁ। ସେଥିରେ ତୁମର ତୃପ୍ତି, ତୁମର ଆନନ୍ଦ, ତୁମର ମୌନବ୍ରତ ବୃଥା ବୋଲି ମୁଁ କହୁଛି। ସେମାନେ କ'ଣ କହୁଛନ୍ତି? ନା, ସେମାନେ ସ୍ଥିତପ୍ରଜ୍ଞ। ତୁମ ପ୍ରତି ତାଙ୍କର ପ୍ରଚୁର ସମ୍ମାନ ବୋଧ। ତେଣୁ ଯେତେ କଷ୍ଟ ହେଉ ସେମାନେ ଚୁପ୍। ତୁମ ସାଧନାରେ ସିଦ୍ଧି ନ ଲଭିବା ଯାଏ ସେମାନେ ଚୁପ୍। ତୁମ ଲାଗି ସେମାନେ ଧନ୍ୟ। ମୁଁ ଯାହା ଅଧୈର୍ଯ୍ୟ ହେଉଛି, ଇଆଡ଼ୁ ସେଆଡ଼ୁ କହୁଛି, ଗେଜେରେ ଗେଜେରେ ହଉଛି, ହେ ତରୁଣୀମଣି, ମୋ ହୃଦୟ ରାଣୀ, ଧନ୍ୟ ତୁମ ମୌନବ୍ରତ। କ୍ରୋଧଭରା ନିର୍ମମ ଚାହାଣୀ ଏମିତି ଝୁଣିଝାଣି ହାଣି ହାଣି ମୋତେ ନିର୍ବାକ୍ ହୋଇ ନିଶବ୍ଦରେ ଯାହା କଲଣି, ଦାରୁଣ ଦୁଃଖରେ ମୋ ମନ ପ୍ରାଣ ଅସମ୍ଭାଳ ହେଲାଣି, ଛଟପଟ ହେଲାଣି। ଏଥର ଦୁଃଖ ବୁଝ ମୋର, ପ୍ରାଣ ସନ୍ତାପ ହରଣ କର। ଏ ପ୍ରାଣୀ ଜଗତକୁ ପ୍ରଫୁଲ୍ଲ ପୀୟୁଷ ବଦନରେ ଥରୁଟିଏ ଚାହିଁ ହସିଦିଅ। ହସି ଗାଇଦିଅ ସୁମଧୁର ମିଠା ମିଠା କୋକିଳ ସୁରରେ, ପଞ୍ଚମ ରାଗରେ ମଧୁମୂର୍ଚ୍ଛନା ତୋଳି। ସମସ୍ତଙ୍କୁ ବିଭୋର କରିଦିଅ। ଆନମନା ଉଚ୍ଛନ୍ନ କରିଦିଅ ମିଳନର ଲଗ୍ନରେ ମତୁଆଲା ହୋଇ। ପ୍ରପଞ୍ଚୟ ପଞ୍ଚମଂ। ଏ ରାଗ ପଞ୍ଚମ ରାଗ। ମଳୟ ଫଗୁଣ ଫୁଲ ଆମ୍ରକୁଞ୍ଜେ କୁହୁତାନ। ଏ ରାଗ ପଞ୍ଚମ ରାଗ। ମଳୟ ଫଗୁଣ ଫୁଲ ଆମ୍ରକୁଞ୍ଜ କୁହୁତାନ। ତାର ପଞ୍ଚମ ରାଗିଣୀ ଯେ ଶୁଣିଛି, ସେ ସ୍ତମ୍ଭୀଭୂତ, ମନ୍ତ୍ରମୁଗ୍ଧ, ମହାଚ୍ଛନ୍ନ ହୋଇଛି। ମଧୁସ୍ୱରର ଅମୃତ ଆସ୍ୱାଦନରେ, ତାର ଅପୂର୍ବ ମିଠା ମୂର୍ଚ୍ଛନାରେ, ଲଳିତ ମଧୁର ସୁରଧୁନି ସୁରଲହରୀରେ। ପ୍ରଣାମ। ସେହି ପଞ୍ଚମ ରାଗିଣୀର ସ୍ୱର ଝରିପଡ଼ୁ ତୁମ ଓଠରୁ। ପଥର ଫଟେଇ ଗିରି ନିର୍ଝରିଣୀ ଯେମିତି ତାଣ୍ଡବ ନୃତ୍ୟ କରି, ଗୁରୁ ଗର୍ଜନ କରି ଛିଟିକି ପଡ଼େ ସମଗ୍ର ବନଭୂମିକୁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଚକିତ, ଉନ୍ମାଦିତ, ଉନ୍ମନା କରି। ସେମିତି ତୁମେ ଗାଇଯାଅ ପଞ୍ଚମ ତାଳରେ, ସେମିତି ତୁମେ ଗାଇଯାଅ ପଞ୍ଚମ ତାନରେ, ଆହ୍ଲାଦିନୀ ରାଗରେ, ଅମୃତମୟ ପ୍ରୀତି ରାଗରେ, ମହାପ୍ରୀତିର ମହାମୂର୍ଚ୍ଛନାରେ, ପ୍ରୀତି ମଲ୍ଲାର ହୋଇ, ମେଘ ମଲ୍ଲାର ହୋଇ, ଗୀତି ମଲ୍ଲାର ହୋଇ। ପ୍ରଣାମ। ତୁମରି ଓଠରେ ପ୍ରୀତିମୟ ଶବ୍ଦ ସୁଧା ପାନ କରି ପ୍ରାଣ ମୋର ପୁରି ଉଠୁ। ତୁମରି ପ୍ରୀତି ସ୍ନିଗ୍ଧ ଚାହାଣୀରେ ହୃଦୟ ମୋର ପୁଲକିତ, ପଲ୍ଲବିତ, ପୁଷ୍ପିତ, ଆଲୋକିତ, ଆହ୍ଲାଦିତ ହୋଇ ଉଠୁ। ପ୍ରୀତପ୍ରାଣର ଅମୃତମୟ କଥାକୁ, ପ୍ରୀତି ହୃଦୟର ଉତ୍ସବ ମୁଖର ପର୍ବକୁ, ଭାବକୁ ସମସ୍ତେ ଶୁଣିବାକୁ କାନ ଡେରିଥାନ୍ତି। ପ୍ରୀତପ୍ରାଣର ଅମୃତମୟ କଥାକୁ, ପ୍ରୀତି ହୃଦୟର ଉତ୍ସବ ମୁଖରିତ ଭାବକୁ ସମସ୍ତେ ଶୁଣିବାକୁ କାନ ଡେରିଥାନ୍ତି। କ'ଣ କଥା ହେଉଛନ୍ତି ଏ? ପ୍ରେୟସୀ ଯୁଗଳ, ପ୍ରେମୀ ଯୁଗଳ ଯୋଡ଼ି ଯାଡ଼ି ହୋଇ, ହାତ ଧରାଧରି ହୋଇ, ହାତରେ ହାତ ଛନ୍ଦି, ଆଲିଙ୍ଗନ ମୁଦ୍ରାରେ ସ୍ପର୍ଶାତୁର, ବାହୁବନ୍ଧନୀରେ ଚୁମ୍ବନରତ
ହୋଇ କେତେ କଥା ସବୁ କହୁଛନ୍ତି ଏ ଚୁପି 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 ବଡ଼ ସତର୍କରେ ନିର୍ଜନରେ ଗୋପନରେ ଖୁବ୍ ନିରୋଳାରେ ଯେମିତି ଆନନ୍ଦ ରସଏ ଶବ୍ଦ ସବୁ ତାଙ୍କ ଓଠରୁ ଝରୁଛି କି ଦୁହେଁ ଆନନ୍ଦ ସମୁଦ୍ରରେ ଉଛୁଳି ଉଛୁଳି ପହଁରୁଛନ୍ତି ବେଳାଭୂମିର ଲହରୀ ପରି ଗଡ଼ି ଗଡ଼ି ଯାଉଛନ୍ତି କି ଲହରୀ ଉପରେ ଦଳ ଦଳ ଚଢ଼େଇ ପରି ଉଡ଼ି ଉଡ଼ି ଯାଉଛନ୍ତି କି ମେଘମଣ୍ଡିତ ବିମାନ ପରି ଭାସି ଭାସି ଯାଉଛନ୍ତି। ବଡ଼ ଚମତ୍କାର ଅପୂର୍ବ ଭାବଭଙ୍ଗୀ ସ୍ୱର ଶବ୍ଦ ସମର୍ପିତ ପ୍ରୀତି ଆଳାପ ଅମୃତ ତୁମେ ଆଉ ଚୁପି ଚୁପି କହିବାକୁ କି ଧୀର ସ୍ୱରରେ ପ୍ରୀତି ଶବ୍ଦକୁ ଉଚ୍ଚାରଣ କରିବାକୁ ମୁଁ କହୁନାହିଁ। ତମେ ଆଉ ଚୁପି ଚୁପି କହିବାକୁ କି ଧୀର ସ୍ୱରରେ ପ୍ରୀତି ଶବ୍ଦକୁ ଉଚ୍ଚାରଣ କରିବାକୁ ମୁଁ କହୁନାହିଁ କି ଚାହୁଁନାହିଁ। ମୋର ଏଇ ଯେଉଁ ଅବସ୍ଥା ରୌଦ୍ରଦଗ୍ଧ ଫଟା ଭୂଇଁରେ ବୁନ୍ଦା ବୁନ୍ଦା ବାରିବିନ୍ଦୁ ଯେମିତି ସରସତାରେ ଭିଜାଇ ଦିଏ ନା ମୋର ଯେଉଁ ଅବସ୍ଥା ରୌଦ୍ରଦଗ୍ଧ ଫଟା ଭୂଇଁରେ ବୁନ୍ଦା ବୁନ୍ଦା ବାରିବିନ୍ଦୁ ଯେମିତି ସରସତାରେ ଭିଜାଇ ପାରେ ନା ସେମିତି ମୋର ବିରସ ହୃଦୟରେ ତୁମ ଓଠର ଧୀର ସ୍ୱରରେ ସେମିତି ମୋର ବିରସ ହୃଦୟକୁ ତୁମ ଓଠର ଧୀର ସ୍ୱରରେ ଉଲ୍ଲସିତ ହେବ ନାହିଁ ସେମିତି ମୋର ବିରସ ହୃଦୟ ତୁମ ଓଠର ଧୀର ସ୍ୱରରେ ଉଲ୍ଲସିତ ହେବ ନାହିଁ ବିଭୋରପଣରେ ଉତ୍ସବମୁଖର ହେବ ନାହିଁ ମୌସୁମୀର ଉଛୁଳା ମେଘର ବର୍ଷାଧାରା ପରି ତମେ ଏଥର ପଞ୍ଚମ ସ୍ୱରରେ ପ୍ରୀତି ଅନୁରାଗିଣୀ ଶବ୍ଦ ସଙ୍ଗୀତର ମୂର୍ଚ୍ଛନା ତୋଳ ମୁଁ ମନ୍ତ୍ରମୁଗ୍ଧ ହେବି ବିମୋହିତ ହେବି ବିଭୋର ହେବି ତୁମର ପ୍ରୀତି ସଙ୍ଗୀତରେ ସମଗ୍ର ପରିବେଶ ପ୍ରାଣୀ ପ୍ରକୃତି ପରମ ଉଲ୍ଲାସରେ ନୃତ୍ୟ ଗୀତରେ ହଜିଯିବେ ଶ୍ରୀହୀନ ଦିଶୁଥିବା ଏତେକାଳ ମୌନ ମୂର୍ତ୍ତି ପରି ନିର୍ବାକ ଦିଶୁଥିବା ଏ ପ୍ରାଣୀ ଜଗତ ଏ ବୃକ୍ଷ ଜଗତ ସମସ୍ତେ ତୁମରି ଅଧର ସୁଧା ସ୍ୱର ସ୍ପର୍ଶରେ ତାର ପଞ୍ଚମ ତାନରେ ପ୍ରୀତି ଅନୁରାଗରେ ଉଛୁଳି ଉଠିବେ ମହା ଆନନ୍ଦରେ ଆନନ୍ଦ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟରେ ପ୍ରଣାମ। ମୋ କଥା ଶୁଣି ତୁମେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଉଥିବ ଏମିତି ପଞ୍ଚମ ତାନରେ କେହି ପ୍ରିୟତମା କ'ଣ ପ୍ରୀତି ଆଳାପ କରିଥାଏ? ଏମିତି ପଞ୍ଚମ ତାନରେ କେହି ପ୍ରିୟତମା କ'ଣ ପ୍ରୀତି ଆଳାପ କରିଥାଏ ନା ପ୍ରୀତି ସଙ୍ଗୀତର ମଧୁମୂର୍ଚ୍ଛନାରେ ହଜିଥାଏ? ଆଜି ଯାଏ ଯାହା କେହି କରିନାହାନ୍ତି କି ଭାବି ନାହାନ୍ତି ଭାବିବା ତ ଦୂରର କଥା କଳ୍ପନା ବି କରିନାହାନ୍ତି ତାହା ତୁମେ କରି ସମସ୍ତଙ୍କୁ ଚମତ୍କୃତ କରିଦେବ ପ୍ରୀତିପ୍ରାଣର ସ୍ୱରମୂର୍ଚ୍ଛନାକୁ ଯିଏ ଶୁଣିବ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେବ ମହା ଆନନ୍ଦ ହେବ ତାର ଜୀବନ ଧନ୍ୟ ହୋଇଯିବ ତୁମ ପ୍ରୀତିର ଜୟଗାନରେ ସେ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରୀତିମଗ୍ନ କରିଦେବ। କି ଚମତ୍କାର ସତେ ତୁମ ଅଧରର ପ୍ରୀତିମୂର୍ଚ୍ଛନା ଆଜି ଯାଏ ଧୀର ଲଳିତ ସ୍ୱରରେ ମୁଁ ଶୁଣିଛି କେତେ କିଏ ଲୁଚି ଛପି ଶୁଣିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ପଞ୍ଚମ ତାନରେ ସ୍ୱର ଶବ୍ଦ ସଙ୍ଗୀତ ଯିଏ ଶୁଣିବ ସିଏ ତୁମକୁ ପ୍ରୀତିର ମହାରାଣୀ ମଣିବ ପ୍ରୀତିର ଦେବକନ୍ୟା ମଣି ପୂଜିବ ପ୍ରୀତିର ମହାଭାଗ୍ୟ ତୁମ ଲାଗି ସେ କହି ବୁଲିବ କ'ଣ ଆକାଶ କମ୍ପାଇବ ପୃଥିବୀ କମ୍ପାଇବ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକୁ କମ୍ପାଇବ କହିବ ଆରେ ଏମିତି କିଏ ଅଛି ପ୍ରୀତିର ଶବ୍ଦ ସୁଧାକୁ ପଞ୍ଚମ ତାଳରେ ଗାଇପାରିବ କହିପାରିବ ଏମିତି କେବେ ଶୁଣିଛ କାନ ଉଠିବା ଦିନୁ ଶୁଣ ଆନନ୍ଦ ବୈକୁଣ୍ଠ ପରି ଲାଗିବ ଆନନ୍ଦ କୈଳାସ ବିଳାସ ପରି ଲାଗିବ ଇନ୍ଦ୍ର ସଭାର ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଉଲ୍ଲାସ ପରି ଲାଗିବ ତମେ ଚିରକାଳ ଧନ୍ୟ ହୋଇଯିବ ହେ ସୁନ୍ଦରୀ ତରୁଣୀମଣି ପ୍ରାଣଧନ ପ୍ରେମମୟୀ ଏଥର ପଞ୍ଚମ ତାନରେ ତୁମରି ଶବ୍ଦ ସୁଧା ସ୍ୱରଲହରୀ ଛୁଟାଇ ଦିଅ ମଧୁରାଳାପୈସ୍ତାପଂ ବିନୋଦୟ ଦୃଷ୍ଟିଭି ସତରେ ପ୍ରୀତି ନିବେଦିତ ପ୍ରୀତି ସମର୍ପିତ ତୁମରି ପ୍ରୀତିମୟ ଚାହାଣୀରେ ଯିଏ ଥରେ ଧରା ଦେଇଛି ତୁମକୁ ନ ପାଇ ଝୁରି ମରିବ ସିନା ତୁମ ବିନା ଆଉ ତାର ଅନ୍ୟଗତି ନାହିଁ। ସତରେ ମୁଁ କି ସୁନ୍ଦର ମଧୁର ଲଳିତ କୋମଳ ତୀବ୍ର କାମନା କମ୍ପିତ ପ୍ରୀତି ଉଚ୍ଛ୍ୱସିତ ସୁତୀକ୍ଷ୍ଣ କଟାକ୍ଷ ତୁମର ସତରେ
कि सुंदर मधुर ललित कोमल तीव्र कामना कंपित प्रीति उच्छ्वसित तीक्ष्ण कटाक्ष तुमर सुतीक्ष्ण कटाक्ष तुमर सुध विनोदन लगी तार सर्जना बड़ अपूर्व चारिचक्षुर मिलन प्रीति गंगार लहरी माला चारिचक्षुर मिलन प्रीति गंगार लहरी माला आकाश गंगार आलोकमाला सन्ध्यालोकरे सहस्र घृत दीपर आलोक शिखा सब उत्सव मुखर आलोकित ऐश्वर्यान्वित लगुए हृद विनोदन लगी तार सर्जना बड़ अपूर्व चारिचक्षुर मिलन प्रीति गंगार लहरी माला आकाश गंगार आलोकमाला संध्या कालर सहस्र घृत दीपर आलोक शिखा सबु उत्सव मुखर आलोकित ऐश्वर्यान्वित लगुए प्रणाम सर्वत्र तुम्हें तुमरी चाहाणी नयनमणि सुधराणी चंपक बरणी सुनागोरी चिरसुंदरी लावण्यवती लावण्य सरसर प्रीति झरझर प्राण थर थर प्रणाम मो चेतनारे तमे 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 प्रणाम। हे मृग नयना हे मीन नयना पद्म नयना तम नयन जुगल को प्रणाम तार सृजन संभार को प्रणाम तुम चाहाणी भितर प्रीति महास्वर्गर महिमा मंडित अनुभव अपूर्व अनन्य अविस्मरणीय हे परमा सुंदरी प्रीतिलग्ना कल्याणिया तमे अधरर अमृत झराई तमे अधरर अमृत झराई स्निग्ध नेत्र चाहिदेले मोर हृदय संताप दूरीभूत होइजिव मोर हृदय पद्म प्रस्फुटित होइजिव कोकिल कंठरे पंचम तानरे सुमधुर सुर लहरी छुटाई दियो आनंद नयनरे मते चाहि प्रीतिस्नात करि दियो तुमरी प्रीति सुधा पान लागे प्राण मोर चातक परि व्याकुल हे सुमुखी मो प्रति सदय हुओ मनरु समस्त विरस भावना परित्याग करी मो मनरे आनंद भरी दियो मु तुमर प्रिय परम प्रिय प्रियतम आउ अजथारे मन कष्ट करना तुमर सुंदर कोमल मन को वृथा भावनार आक्रांत करना कथारे कहिछि मन थिले सबु अछि मन नथिले स्वर्ग भी तुच्छ वैकुंठ सुख को मुह मोड़िब तुमर मन की सुंदर स्निग्ध मुलायम पद्म पुष्पर पाखुड़ा परि लावण्यमय लोभनीय कमनीय कांतिमय एडे सुंदर मन तुमर ईश्वर तुमको देइछंती तार जत्न करिब कोन एमिति मन मारी बसिले विधाता भी मुंड कचाड़ी गड़े हाय कौन है एते सुंदर सूक्ष्म मनर सर्जना करी एते सुंदर सूक्ष्म मनर सर्जना करी एमंत विश्व सुंदरी पाई ब्रह्मांड सुंदरी पाई हाय कौन कला से बिचारी से कौन जानिछे मनर सृजन बिचारी हाय बिचारी से कौन जानिछे मन सृजनर रहस्य महिमा को कोटि लावण्यवतीर सौंदर्य महिमार झलकुथिबा अपूर्वा नारी तनुश्रीर हृदय कंदर एमंत हाय कौन कला से बिचारी से कौन जानिछे मन सृजनर रहस्य महिमा को कोटि लावण्यवतीर सौंदर्य महिमार झलकुथिबा अपूर्वा नारी तनुश्रीर हृदकंदर एमंत मनर सृजन गोटे देवदुर्लभ विरल अनुभव केते केते मन सृजी नाही ये केते केते मन सृजी नाही ये किंतु सुंदरी श्रीराधांक लावण्य तनु लाखी ये मन गोटे अपूर्व सर्जना अतीन्द्रिय सर्जना यार ये विरस अवस्था देखिले लगुछि कालर कपट छंदए कालकूट कोपग्रस्तए नहिले आउ केही चंडाल यार मन को न बुझी एमंत कष्ट देइछि किए से चंडाल कही मोर अपमान करुथिबे विधि तुमे कौन सही पारिबो मोर अपमान मु तो चंडाल तुम पाद तले पड़ी स्वीकार करुची किंतु तुमे कौन कल तुमे कौन चाह एक कथा अन्य केही जानू बा मते चंडाल कही मोर संधान करू बा मो परि चंडाल कहीं मोर संधान करू मोर निंदा महानिंदा लगी स्वर्ग मर्त्य पाताल कंपाई कहू हे सुमुखी शशिमुखी आउ मते दैवदंडरू हे सुमुखी शशिमुखी आउ मते दैवदंड दियो नहीं तुमे जहाँ पारुच कुह कि दंड दियो किंतु आउ किए म कहीदेले मु मरीजीवी सही पारिबी नहीं कहार कुशब्द मात्र मते आउ केही किछि कहिले तुमे दायी हेबो मोर प्राण गले तमे से अपराध रे भागी हेबो ना ना तुमे सब करना मनरु विरस कालीमा पोछि दियो विषाद भावना दूरेई दियो निर्मल कोमल सज फुटा पद्म परि तुम मन शुभ्र शीतल कलनादिनी पवित्र गंगोत्री परि तुम मन आनंद उछुली उठिबो तमे शोभावंत दिशिबो शोभास्निग्ध दिशिबो तुम शोभार भंडार परि दिशिबो मो कथा मान तुम मनरे सरसता भरी मथरे चाहिदियो प्रीतिभरा नयनरे तुमे पुणी महकी उठिब बसंतर रंग सुगंधरे सुषमा श्रृंगारे लावण्य विभवरे उछुली उठिब अनंत प्रीति अनुरागरे विकसित पद्म पुष्पर पुष्पमय सौरभरे गौरभरे
आभा औज्ज्वल्य आहाके लावण्य सरसर आनंद सरसर ऐश्वर्य सरसर प्रणाम। हे सुमुखी मो आखि को थरे चाह, मो आखि दर्पण रे थरे हे सुमुखी मो आखि को थरे चाह, मो आखि दर्पण रे थरुटिए चाहि देख तमरी विरस बदन को निराश मन को झाउली पड़िथिबा अलरा दिशुथिबा मुकुला केशबास को तुमे बुझीजीव ए राग अभिमान सबु मिथ्या आ वृथा हऊ मोर विलंब पाई रागिल अभिमान रे मौन मूर्ति पालटी गल हेला एबे एसबू परित्याग कर परिहार कर कथारे कहिछि संसार भितरे घर करिथिले पथर पड़िले सही मु चंडाल कौन डेरी रे पहुँचवा कथा ना मु कहा पाखरे केउ सुंदरी युवती कोल लाखि जाइथिली मोर दुर्भाग्य राति पाहिगला एते शीघ्र मु जानि पारिली नाही कि अंधार राति रे केते बार पथ हुडिछि ए कथा तुमको केमिति कहिबी सब दोष तो मोर हऊ एबे विरस भाव त्याग करी राग त्याग करी प्रफुल्ल नयन रे मो मुह को चाह प्रणाम। आउ तुम देह मन को कष्ट दियो नाही मते आउ आघात दियो नाही नीरव निर्बाग होई तुमे कौन मते गाली देइछ ना बाड़ी पकईछ ना गंडगोल करिछ ना कटु कथा कहिछ तुमे किछि न कही चुपचाप खाड़ा उपास बसिछ एथिरे मु काहेकि कष्ट पाइबी मु तुमर प्रिय प्रियतम तुमर ए अवस्था देखी मो लगी तुमर ए अवस्था क्यों प्रियतम संभाली रही पारिबो जे मु आघात न पाइबी आघात पाइबी नाही प्रियजन बोली तो नीरव तुम पीड़ा को प्रत्यक्ष करुची तुमरी पीड़ा को मु अनुभव करुची निजक अपराधी कही केते दंड देलानी मरम कथाए मरम व्यथाए मु जाने तुमे जान गोटे डंगारे आमे दुई नाउरी तुमको छाड़ी बंची पारिबेनी तुमको छाड़ी बंची पारिबिनी कि छाड़ी जाई पारिबी नाही तुमको ए बेलरे प्रबोधना न देई बुझेई सुझेई कोल को ननेले आउ निर्जला परी छाड़ी चली गले निर्लज परी छाड़ी चली गले संसार रे मुह देखाई पारिबी तो संसार निंदा कौन नरक रे सुद्धा निश्वास नेबा को मते स्थान मिलिबो नाही। हे सुमुखी एथर सदय हुओ दया परवश हुओ दया करुणा नयन रे मो आड़ को चाह तुम दुख रे मु दुखी एकथा अनुभव कर देखिब तुमर सब संताप पीड़ा मुहूर्ते दूरीभूत द्रवीभूत होइजिब मेघमुक्त नील आकाश परि अपूर्व औज्ज्वल्य रे झलसी उठिब तुमर नीलपद्म कांतिम मुखमंडल तनुमंडल मनमंडल महानंद आनंद होई आनंद समुद्र रे स्नान करिला परि लागिबो प्रणाम। कविवरंक शब्द साधना कलात्मक सृजन स्पर्श रे समृद्ध विस्मय चकित विभोर धन्य कविवरंक शब्द साधना कलात्मक सृजन स्पर्श रे समृद्ध विस्मय चकित विभोर सुमुखी विमुखी भावं तावद विमुंचन मुंचमा सुमुखी विमुखी भावं तावद विमुंचन मुंचमा तुम्हें मो प्राणपीड़ा को हृदयंगम कर ए विमुख भाव परित्याग कर किंतु मते त्याग कर नहीं मु तुमर प्रिय प्राणप्रिय प्रियतम सर्वप्रिय आह कि चमत्कार शब्द सुधाए विभोर वर्णनाए कवि हृदय कंदरु झरी पड़ी कलनादिनी सूच गिरि निर्झरिणी परी आनंद प्रपात परी वज्र बिजुली घड़घड़ी परी इंद्रधनुर स्निग्ध कोमल रंग उच्छ्वास परी विभोर श्यामल सबुज धानकत परी दिव्य दीप्त दूध सरसर प्रात काल पुलकित हर्षित प्रशांत पवित्र उचकित दिग्बल परी प्रसन्न उछन्न जमिति प्रतिलग्नार हाथ धरिबा को डट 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 स्वयं अतिशय स्निग्धे मुग्धे प्रियोहम मुपस्थितं प्रियम हम उपस्थितम। हे मुग्धे तुमरी परम सौभाग्य तुम प्राणर प्रियतम परम प्रेमिक स्वयं प्रीतिवल्लभ तुमर यही विरह वेदना जर्जरित प्राण को शीतल करने को आर्द्र उताल ज्योत्स्ना शीतल जलकणा परी जलस्रोत परी मु तुम पाखरे अतिशय स्निग्ध चित्तर उपस्थित
तुम स्नेह पाशरे चिरकाल आबद्ध मु अवरुद्ध मु आनंद उत्ताल लहरी माला मु शुभ्र भासमान मेघमाला मु रजत शुभ्र बनजोस्नार पुलक प्रवाह मु प्रीति स्निग्ध घन आलिंगन उष्म सरस स्वेदस्पर्श मु रति मिलनर उष्म तरल लाभास्पर्श मु नील ह्रद को मुग्ध होई चुंबुथिबा लावण्य चंद्र मु अजाड़ी होई पड़ुथिबा नीलचंद्रर नीलज्योत्स्ना मु जेमिति तुम पाखरे तृप्त तरल तंद्रालस प्रीतिसिक्त रोमांचित आनंद उच्छ्वसित प्रणाम प्रणाम प्रणाम। ये मोर महाभाग्य मु तुम पाखरे उपस्थित पुणी तुमर ए विरह कातर दुख समय ए दुखर कारण मु मोर विलंबर कारण मु नुहे जानी मध्य सबु देश निज निज मुंड को नहीं निज को दायी करिछि दंड देउछि तुमर दुखर निराकरण मु कुह मो बिना तुम दुख किए हरण करि पारिबो निराकरण करि पारिबो ना तुम प्राण पीड़ा को किए शीतल चंदन लेप देई पारिबो हे प्राण सखी प्रीतिलग्ना मुग्धे प्रिये तुम्हें मोर प्राण सर्वस्व प्रीति सर्वस्व हृदय सर्वस्व आनंद सर्वस्व आनंदमयी प्रीतिमयी परम आराध्या श्रीराधा प्रणाम। तुम पादपद्म को प्रणाम तुम हृदय पद्म को प्रणाम तुम तनुपद्म को प्रणाम तुम मन पद्म को प्रणाम प्रणाम। तुम्हें एथर सदय हुओ करुण नेत्र चाही प्रीति उच्छ्वास मत उबुटुबु आषाढ़ आषाढ़ तंद्रा तल्लीन विभोर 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 विलीन आनंद उच्छन्न कर दियो प्रणाम श्रीराधा। हाय ये फटा कंठरे मधुर व्यंजना जी शुणिब सी कौन कहब ये सत कहते ना नाटक करुँच ना छटक करुँच ना छटा काढ़ुंट सारा राति अखिया अपिया अनिद्रा रही प्राण मोर फाटी पड़ुछि परम दुखरे यांक लगी शोक सागर भासुची राति जाए दिन दी घड़ जाई संध्या हेलानी अंधार माड़ी आसवाक बसी यांक लगी मोर अवस्था मु भोगुची महादुख मो दुख को निंदी ये कहउचंती सबु वृथा। हाय ये कहउचंती सबु वृथा। हाय एमंत रसिक किए अछि ए संसार रे रसिक ना रसिक सुधामणि छी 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 ये बेहिया ए फटा रसिक ए मनरे टिके दरद नाही दया नाही निघा थिले राति रे टिके निघा थिले राति रे पहुँची थांते निश्चित एठी आसी बाहाना करू थांते पेखना देखौ करू थांते दिन रे राति पही गला परे केते कथा जोखी जाखी कहउचंती देख शब्द सब मोड़ी माड़ी जोड़ी जाड़ी जाऊँली बलद परी कही मो आगरे चलुछंती काले मु भली जीवी तरली जीवी मोर मौनमूर्ति देखुचंती रुद्रमूर्ति कौन देखिलेनी मोर रुद्रमूर्ति कौन देखिलेनी ये तो आरंभ मात्र कौन ना मो राग अभिमान सब वृथा ये शब्द कही मो क्रोध को पंचम करिछंती नियारे घिओ ढालिचंती घिओ सबु जानी शुणी तमु किए कहूँ मो पाखरे बसी बसी ए पद्मतोला बोलिबा को चुपचाप बसुना जदि मु बसीची रागी रागी एते पांडित्य प्रदर्शन करूछ काहेकि अरे जानिछ तो मु रागिछि महाक्रोधरे रागिछि राग अभिमान रे बसीछि जलुछि किछि समय परे मु आपे आपे मन को बुझाई ठंडा पड़ी जीविनी ना राग को धरी सबुदिन एइठी बसीबी दिन दी घड़ी जाई संध्या हेलानी बकर बकर चकर चकर गेजे गेजे होउछंती जे टिके शांति रे निश्वास नेबा को देउ नाहंती सारा राति नीरवतार कष्ट पुणी ए दिनटा बकर बकर चबर चबर कें कटर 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 फटा पें काली परी होउछंती पं पं फं फं ये निर्लज सबु जानी नेफेड़ा मुहरे मो मुह को एक लहरे चाही बसछंती जेमिति सूर्यमुखी को सूर्य चाही रही थाए पद्ममुखी को पद्म फूल पद्म फुटी हसुची जेमिति सूर्यमुखी को सूर्य चाहीछि कि पद्म फूल फुटी हसुची कि मोर अवस्था अनायत मो प्राण जाउछि आउछि ए बेलरे रसिक नागर देखा हेउछंती केते सुआंग काढुछंती धन्य कहबो यांकु मते जानी जानी रगेइबाकू ए शब्द नुह शब्द बाण प्रयोग करुछंती व्यथयति वृथा ए मते मोर दुख करिबा ये मते मोर दुख करिबा वृथा ये मते कहउचंती मोर दुख करिबा वृथा मो दुखर मूल्य किछि नाही मु कौन पाई सारा राति अनिद्रा रही ये कौन जानी नाहंती अच्छा मु एठी मिछरे हाउली खाउची अच्छा मु एठारे मिछरे हाउली खाउची ताहाले यांक उपस्थिति बिना मु कि डहल बिकल कलबल हेउथिबी मु अच्छा मु एठी मिछरे हाउली खाउची ताहाले यांक उपस्थिति बिना मु कि डहल बिकल कलबल हेउथिली मु
ମୁଁ ଜାଣିଛି କାମ ଅନଳ, କାମ ଅନଳ, କାମ ଅନ୍ଧ, କାମ ପ୍ରଳୟ, କାମ ଉଦଣ୍ଡ ମହାଭୟଙ୍କର। ଯିଏ କାମ ହାବୁଡ଼ରେ ପଡ଼ିଛି ସିଏ ଜାଣିଛି। ଏକାନ୍ତରେ କି ପାଗଳପଣ, କି ଚିନ୍ତା, ହିତାହିତ ଜ୍ଞାନ ଭୁଲି କିଏ ନିଜକୁ ଗୋଟାପଣେ ନଗ୍ନ କରି ନିରିଖି ଦେଖିବାରେ ମଗ୍ନ, ତ କିଏ ମାଂସର ଭୂଗୋଳରେ ମାତିବାରେ ମଗ୍ନ। ମାଂସକୁ ମାଂସର ଖେଳନା ଧରି କେତେ ବାଗରେ ଖେଳିବାରେ ଆନନ୍ଦ କଷ୍ଟ ବଡ଼ ବିଚିତ୍ର ଅନୁଭବ ଏ, ଦାରୁଣ ଅନୁଭବ ଏ, ମହାକଷ୍ଟ ଅନୁଭବ ଏ, ମୂର୍ଚ୍ଛିତ ମୁଗ୍ଧ ମୂର୍ଚ୍ଛିତ ଅନୁଭବ ଏ, ଚର୍ଚ୍ଚିତ ତରଙ୍ଗାୟିତ ଅନୁଭବ ଏ, ଚହଲା ପାଣିର ଚବର ଚବର ଅନୁଭବ ଏ। କୋମଳ କୋମଳ ସେଜ ହେଉ, କି ଉଷୁମ ଘିଅ ହେଉ, ତେଲ ହେଉ, କି ମହୁ ହେଉ, କି ନରମ ମାଟି ହେଉ, କି ମୁଲାୟମ ବାଲି ହେଉ, ଶୁଖିଲା ନଦୀ ଶଯ୍ୟା ହେଉ, କି ଜଳଧାରାରେ ନରମ ବାଲି ଶଯ୍ୟା ହେଉ, ନିଜେ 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 ଉଲଗ୍ନ ସଂଲଗ୍ନ ହୋଇ ମାଂସ ମୁଠାର ଆନନ୍ଦ ପର୍ବରେ ମଗ୍ନ ହେବା, ମାଂସ ମୁଠାର ଆନନ୍ଦ ପାନରେ ମଗ୍ନ ହେବା। ପ୍ରୀତିଲଗ୍ନ ସୁନ୍ଦରୀ ସୁନାଗରୀକୁ ମନ ଶରୀରରେ ସୂକ୍ଷ୍ମ ଶରୀରରେ କୁଣ୍ଢାଇ ଧରି ଘନ ଆଲିଙ୍ଗନରେ ଘନ ଘନ ଚୁମ୍ବନ ଦେଇ ରତିମଗ୍ନ ହେବା। ମିଳନ ସୁଖର ଶୃଙ୍ଗାର ସୁଖର ମଧୁପାନ କରିବା ଗୋଟେ ଗୌରବମୟ ଅପୂର୍ବ ବେଦନାମୟ ପୁଲକିତ ରୋମାଞ୍ଚମୟ ଦିବ୍ୟ ଅନୁଭବ। ପ୍ରଣାମ ସେ ଅନୁଭବକୁ, ତାର ଏକାନ୍ତ ଅନ୍ତରଙ୍ଗ ଆନନ୍ଦ ଉଚ୍ଛୁଳା ଅନିନ୍ଦ୍ୟ ଆନନ୍ଦମୟ ମୁହୂର୍ତ୍ତକୁ, ବିଦଗ୍ଧ ବେଦନାକୁ, ମୁଗ୍ଧ ବେଦନାକୁ, ଦେହ ମନର କ୍ଷୁଧା ତୃଷା ତନ୍ଦ୍ରା ଶୀତଳ ତୃପ୍ତି ଅନୁଭବକୁ ପ୍ରଣାମ। ସତେ କେଡ଼େ ମହିମାବନ୍ତ ଲାଗୁଥାଏ ସେହି ନୀରବ ନିବିଡ଼ ପଣ, ନିବିଡ଼ ନିବିଡ଼ ଏକାନ୍ତ ଆନନ୍ଦ ସ୍ୱର୍ଗ ଅନୁଭବ, ଯାର ତୁଳନା ନାହିଁ କଳନା ନାହିଁ। କାମନା ଗଙ୍ଗୋତ୍ରୀର ପବିତ୍ର ମହାକୁମ୍ଭ ବୁଡ଼ଏ, ହଠାତ୍ ପ୍ରାଣତନ୍ତ୍ରୀରେ ଖେଳିଯାଏ ଶିହରଣ ରୋମାଞ୍ଚ ଶିହରଣ, ଘନୀଭୂତ ଘନ ସାନ୍ଦ୍ର ଘନ ଘନ ଅନଙ୍ଗ କମ୍ପନ ଅନୁଭବ, ନିଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସ ପରି ମାଂସ ମେଦୁର ଅନୁଭବ, ଭିଡ଼ି ଧରି ଛାଡ଼ିବାରେ ଅବିରତ ଆନନ୍ଦ ପାନ, କୋଟି ଆନନ୍ଦ ବିସ୍ମୟ କୌତୂହଳ, କାମକନ୍ଦର୍ପ ଖେଳ, ରତି ମିଳନ ମହିମା ବେଳ, କଳ କଳ ଛଳ ଛଳ ପ୍ରାଣ ଉଚ୍ଛଳ ଆନନ୍ଦ ଉଚ୍ଛଳ ଅତଳ ଅଥଳ ନାହିଁ ଯାର ଥଳକୂଳ, ଅଥୟ ଯେ ଚିରକାଳ ମାୟା ମୋହରେ ନାରୀ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟର ସୁଠାମ ଅଙ୍ଗଲତିକାରେ, ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ଶଙ୍ଖ ପରି ଚନ୍ଦ୍ର ଚମ୍ପା ପରି ସ୍ନିଗ୍ଧ କୋମଳ ଶୃଙ୍ଗାରମୟ, ଅତୀବ ସୁରୁଚିପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ତନ ଯୁଗଳର, ତାର ମାଂସ ମହିମାର, ତା ମାଂସର କୋଣାର୍କ ଗିରିବନ କ୍ଷତ ନଦୀ ନୀଳ ଲହରୀରେ, ନୀଳ ସ୍ୱପ୍ନ ନୀଳ ତନ୍ଦ୍ରା ନୀଳ ଲାବଣ୍ୟରେ ଡଟ୍ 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 ପ୍ରଣାମ ପ୍ରଣାମ ପ୍ରଣାମ। ଇଏ କ'ଣ ଜାଣିନାହାନ୍ତି ଏକାନ୍ତରେ ପ୍ରତୀକ୍ଷା ପର୍ବର ମହାକଷ୍ଟକୁ? ସବୁ ଜାଣି ଏ ବିଳମ୍ବରେ ଆସି ମୋତେ କି ଦାରୁଣ କାମ ପୀଡ଼ାରେ ଅଥୟ କରିଛନ୍ତି। ମୋତେ କାମଦଣ୍ଡ ଭୋଗିବାକୁ ଛାଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି। ଏକୁଟିଆ ଡେରି ହେଲା, ରାତି ପାହିଲା, ଘରକୁ ଲେଉଟି ଗଲେନି, ଘରକୁ ନ ଯାଇ ଆସିଛନ୍ତି ମୋର ମଜା ଦେଖିବାକୁ, ମୋର ଦାରୁଣ ଅଥୟ ଅବସ୍ଥା ଦେଖି ଆହା କହିବାକୁ। ଦେଖିବେ ମୁଁ କେମିତି ଅଛି, କ'ଣ କରୁଛି। ଗୋଟେ ନାରୀର ମହାବିରହ ଅବସ୍ଥାର ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଅନୁଭୂତି, ଗୋଟେ ନାରୀର ଯୁବତୀର ପ୍ରୀତିଲଗ୍ନାର ପ୍ରିୟତମାର ପ୍ରିୟମ୍ବଦର ମହାବିରହ ଅବସ୍ଥାର ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଅନୁଭୂତି ସାଉଁଟିବାକୁ ଆସିଛନ୍ତି, କି ତାର ଦୃଶ୍ୟ ଛବି ତୋଳିବାକୁ ଆସିଛନ୍ତି, ତାକୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ କରିବାକୁ ଆସିଛନ୍ତି। କ'ଣ କବିତା ଲେଖିବେ, ନା କାବ୍ୟ ଲେଖିବେ, ନା ଗଳ୍ପ ଲେଖିବେ, ନା ଉପନ୍ୟାସ ଲେଖିବେ, ନା ପୁରାଣ ପୋଥି ଲେଖିବେ? ତାଙ୍କ ମନ କଥା ବଡ଼ ରହସ୍ୟମୟ। କିଛି ଗୋଟାଏ କ'ଣ ଜାଣିବାକୁ ସେ ଏମିତି ସବୁ କାଣ୍ଡ କରିଛନ୍ତି, କାଣ୍ଡ କାରଖାନା କରିଛନ୍ତି, ନାଟ ଲଗାଇଛନ୍ତି। ପ୍ରିୟତମାର ବିରହଣୀ ସ୍ୱରୂପ ଦେଖି ଏ କ'ଣ ଏଠି ଖୁସି ହେବାକୁ ଆସିଛନ୍ତି? ପ୍ରିୟତମାର ବିରହଣୀ ସ୍ୱରୂପକୁ ଦେଖି ଏ କ'ଣ ଏଠି ଖୁସି ହେବାକୁ ଆସିଛନ୍ତି ମୋ ଦୁଃଖରେ? ନା ଡଟ୍ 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 ଡଟ୍। ଇଏ ମୋତେ ସନ୍ଦେହ କରି ଆସିଛନ୍ତି, ସତରେ ମୁଁ ଏଠି ଅଛି ନା ନାହିଁ। ରାତି ପାହିଲା ପରେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଝୁରି ମରିଛି ନା ନାହିଁ, ଘରକୁ ଫେରି ଯାଇଛି, କି କାହା ସାଥିରେ ପଳାଇ ଯାଇଛି। ଛି ଛି, ଯାଇଛି ଯେ ଯାଇଛି, କି ଯାହା କାହା ସାଙ୍ଗରେ ମାତିଛି ସେ ମାତିଛି। ମୋର ତଦନ୍ତ କରିବାକୁ ଆସିଛନ୍ତି ଯେ ମୋର କି ଅବସ୍ଥା ତାକୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ କରିବାକୁ ଆସିଛନ୍ତି। ମହାକୂଟ କପଟି ୟାଙ୍କୁ କିଏ ନ ଜାଣିଲେ କ'ଣ ହେଲା? ମୁଁ ସବୁ ଜାଣିଛି, ସବୁ ଜାଣିପାରୁଛି। ୟାଙ୍କୁ ଚିହ୍ନିବ ଯାହା, ସ୍ୱର୍ଗକୁ ଧରିତ୍ରୀକୁ ଡେଇଁବା ସେଇଆ। ୟାଙ୍କୁ ପାରିବା ଏତେ ସହଜ ନୁହଁ। ଇଏ ମୋ ଜୁ କଷିବାକୁ ଆସିଛନ୍ତି ଏଠିକି। ମୋତେ ଏତେ ବଡ଼ ରାତିକୁ କହୁଛନ୍ତି ରାତି ହଠାତ୍ ବୋଧେ ଛୋଟ ହୋଇଗଲା। ଏତେ ବଡ଼ ରାତିକୁ କହୁଛନ୍ତି ରାତି ହଠାତ୍ ବୋଧେ ଛୋଟ ହୋଇଗଲା, ଶୀଘ୍ର ପାହିଗଲା। ମୋର ଦୋଷ କ'ଣ? ହାୟ, ମୁଁ କ'ଣ ମିଛ କହିବି? ଏତେ ବଡ଼ ଲମ୍ବା ରାତି ମୁଁ ଦେଖିନି।
ମୋ ଆଖି ଉଠିବା ଦିନୁ କହୁଛନ୍ତି କ'ଣ ନା ଏଇଟା ସବୁଠୁ ଛୋଟ ରାତି। ହାୟ ମିଛର ସୀମାଏ ପାରି ହୋଇଗଲେ ହଉ ମୁଁ ଯଦି ଶୋଇପଡ଼ିଥାନ୍ତି ମୋତେ ମିଛ କହି ଠକି ପାରିଥାନ୍ତେ, କିନ୍ତୁ ମୁଁ ତ ଚେଇଁଥିଲି ସାରା ରାତି ଅନିଦ୍ରା ରହି। ପଲକ ପଡ଼ିନାହିଁ ମୋ ଆଖିରୁ କଜଳ ଲିଭିନାହିଁ, ପଲକ ପଡ଼ିନାହିଁ ମୋ ଆଖିରୁ କଜଳ ଲିଭିନାହିଁ। ସାରା ରାତି ଖାଡ଼ା ଖାଡ଼ା ଚାହିଁ ରହିଛି। ଏବେ ମିଛ ବାହାନା କରି ମୋତେ ଫୁସୁଲଉଛନ୍ତି। ହାୟ ଭାବୁଛନ୍ତି ମୁଁ ଓଲିକା ବାଡ଼ି କିଛି କହିପାରିବିନି। ହାୟ ଆରେ ୟାଙ୍କୁ ସାବଧାନ, ସାଧୁ ସାବଧାନ। ଆରେ ୟାଙ୍କୁ ସାବଧାନ ମାନେ ସାଧୁ ସାବଧାନ, ନହେଲେ ସବୁ ଧ୍ୱଂସ ହୋଇଯିବ, ସବୁ ବୃଥା। ମୋତେ ପୁଣି କହୁଛନ୍ତି ବ୍ୟଥ ଅତି ବୃଥା। ଇଏ ପଦ୍ମତୋଳାର ଅସଲ ଗଣ୍ଠି। ଇଏ ଏତେ ଦୁଃଖରେ ଖୁସି ହୋଇ ୟାଙ୍କୁ ଆଲିଙ୍ଗନ କରିବି। ଇଏ ପଦ୍ମତୋଳାର ଅସଲ ଗଣ୍ଠି। ମୁଁ ଏତେ ଦୁଃଖରେ ଖୁସି ହୋଇ ୟାଙ୍କୁ ଆଲିଙ୍ଗନ କରିବି। ପ୍ରୀତିସୁଧା ଅଧରରେ ଚୁମ୍ବନ ଦେବି। ୟାଙ୍କ ପଥଶ୍ରମ ସାର୍ଥକ ହେବ, ପଦପୀଡ଼ା ଲାଘବ ହେବ। ହାୟ କି ବୁଦ୍ଧି! କେମିତି କହୁଛନ୍ତି ତନ୍ୱୀ ପ୍ରପଞ୍ଚୟ ପଞ୍ଚମଂ। ମୁଁ ପୁଣି ଏ ବେଳରେ ଦାରୁଣ ପୀଡ଼ାରେ ଛଟପଟ ହୋଇ ପଞ୍ଚମ ରାଗରେ, ପଞ୍ଚମ ତାନରେ ସଙ୍ଗୀତ ଗାନ କରିବି। ସୁମଧୁର କୋକିଳ କଣ୍ଠରେ, ଫଗୁଣ ମଳୟରେ। ଏମିତି ଆଜି ଯାଏ କିଏ କହିଛି ନା କହିପାରିବ? କାହା ଜିଭରେ ହାଡ଼ ଅଛି କୁହ ତ? କାହାର ଜିଭ ନେଉଟିଛି କୁହ ତ? ଯିଏ ଶୁଣିବ ଏ କଥା ଜିଭଟାକୁ ଭିଡ଼ି ଧରିବ, ଟାଣି ଧରିବ। ମୁଁ ବୋଲି ସବୁ ସହି ନିର୍ବାକ ହୋଇ ବସିଛି ଏଠି, ସବୁ ଶୁଣୁଛି। ଆଉ କିଏ ଦୌରାତ୍ମ୍ୟ ସହିବ? ନା ଆଗକୁ କିଏ ସହିପାରିବ? ହାୟ କି ମଧୁର ମୂର୍ଚ୍ଛନା ତାଙ୍କ କଣ୍ଠରେ। ତରୁଣୀ ମଧୁରାଳାପୈସ୍ତାପଂ ବିନୋଦୟ ଦୃଷ୍ଟିଭି। ତରୁଣୀ ମଧୁରାଳାପୈସ୍ତାପଂ ବିନୋଦୟ ଦୃଷ୍ଟିଭି। ହାୟ ମୋ ପ୍ରାଣ ଗଲାବେଳେ ଏ ପାଣି ମୁନ୍ଦେ ଦେବେ କ'ଣ? ଏ ଶବ୍ଦର ପଥର ନୁହଁ ପର୍ବତକୁ ଫିଙ୍ଗିଛନ୍ତି। ଶବ୍ଦର ପଥର ନୁହଁ ପର୍ବତକୁ ଫିଙ୍ଗିଛନ୍ତି। ବଡ଼ ନିଷ୍ଠୁର, ନିର୍ଦାରୁଣ, ନିର୍ମମ ଭାବରେ ମୁଁ ବୋଲି ସହିଛି। ମୌନ ହୋଇ ମୁହଁ ପୋତି ବସିଛି। ହାୟ କ'ଣ ଲାଜ ସରମ ଅଛି? ଦେଖ କେମିତି କହୁଛନ୍ତି ଲଳିତ ମଧୁର କବିତ୍ୱ ଛନ୍ଦରେ। ସୁମୁଖୀ ବିମୁଖୀ ଭବଂ ତାବତ୍ ବିମୁଞ୍ଚ ନ ମୁଞ୍ଚ ମା, ବିମୁଞ୍ଚ ନ ମୁଞ୍ଚ ମା। ପ୍ରଣାମ। ହାୟ ଏମିତି ଦାରୁଣ, ୟାଙ୍କ ଲାଗି ଏତେ କଥା, ଏତେ ବ୍ୟଥା, ଏତେ ବେଦନା, ଅଥଚ ଅଲାଜୁକ ଭାବରେ କେମିତି କହୁଛନ୍ତି ସୁମୁଖୀ ବିରସ ଭାବନା ତ୍ୟାଗ କର। କିନ୍ତୁ ତାଙ୍କୁ ନୁହେଁ, ଅସଲ କଥା କହୁନାହାନ୍ତି। ସୁମୁଖୀ ବିରସ ଭାବନା ତ୍ୟାଗ କର, କିନ୍ତୁ ତାଙ୍କୁ ତ୍ୟାଗ କର ଏକଥା କହୁନାହାନ୍ତି। ଏକଥା କହୁନାହାନ୍ତି ଯେ ମୋର ଗୋଇ ଖୋଳୁଛନ୍ତି, ଗୋଇ କଟା ଘାରେ ଚୂନ ଲଗାଇଛନ୍ତି। ଏମିତି ଦୁର୍ଦ୍ଦଶାଗ୍ରସ୍ତ ପ୍ରାଣରେ କେଉଁ ରମଣୀମଣି ପଞ୍ଚମ ରାଗରେ ଗୀତ ଗାଇ ଚିତ୍ତ ବିନୋଦନ ଦୃଷ୍ଟିରେ ଚାହିଁ କାହାର ହୃଦୟକୁ ପ୍ରୀତିସ୍ନାତ କରିଛି, ପ୍ରୀତି ଉଚ୍ଛଳ କରିଛି। ଇଏ ମୋତେ କହୁଛନ୍ତି। ଇଏ ଲାଗୁଛି ପାଗଳ ହୋଇଗଲେଣି କି କବି ପାଲଟି ଗଲେଣି। କଳ୍ପନାରେ ଭାସୁଛନ୍ତି, ସ୍ୱପ୍ନ ରାଜ୍ୟରେ ବୁଲୁଛନ୍ତି। ୟାଙ୍କର କବିତା ନିଶା ଲାଗିଛି। ନଇଲେ ଏମିତି କିଏ ଗାଇପାରେ, କହିପାରେ ଏମିତି ମଧୁର ପଦାବଳୀ? ଇଏ ତ ଆଗରୁ କେବେ ଗାଇ ନଥିଲେ କି କହିନଥିଲେ। ଆଜି ମୋର ରାଗ ପଞ୍ଚମକୁ ଉଠିଛି ଜାଣି ମୁଁ କ'ଣ ପଞ୍ଚମ ତାନରେ କୋକିଳ ପରି ଗାଇବି? ସେ ନିଜେ ଏ ଶବ୍ଦ ସୁଧାକୁ, ସ୍ୱରମୂର୍ଚ୍ଛନାକୁ ଦେଇଛନ୍ତି ପଞ୍ଚମ ରାଗରେ କୋକିଳ ପାଲଟି। ସେ ନିଜେ ଏ ଶବ୍ଦ ସୁଧାକୁ ସ୍ୱରମୂର୍ଚ୍ଛନା ଦେଇଛନ୍ତି ପଞ୍ଚମ ରାଗରେ କୋକିଳ ପାଲଟି। ଏକଥା ସେ ନିଜେ ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି। ପ୍ରୀତିମଧୁର ରାଗରେ କି ସୁନ୍ଦର କୋମଳ ମଧୁମୟ ପଦ୍ୟ ସମ୍ଭାର ସେ ବାଢ଼ିଛନ୍ତି, ପଢ଼ୁଛନ୍ତି। ହାୟ ଯଦି ରାତିରେ ଫେରିଥାନ୍ତେ ସେ ତ ମୋ ସାଥିରେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଥାନ୍ତେ ନୀଳତନ୍ଦ୍ରାରେ ବୁଡ଼ି, ନୀଳ ରାତିରେ ହଜି ମୋ କୋଳରେ। ସେ କ'ଣ ଏମିତି କୋକିଳ କଣ୍ଠରେ କବି ପାଲଟି ମଧୁର କଳଧ୍ୱନିମୟ କାବ୍ୟ ଶବ୍ଦକୁ ଗାଉଥାନ୍ତେ ନା ମୁଁ ଶୁଣୁଥାନ୍ତି? ଏ ବି ମୋର ମହାଭାଗ୍ୟ, ଧନ୍ୟ ବିଧି। ମୋ ଦୁଃଖରେ ବି ଦୟା ମହାଦୟା। ନୋହିଲେ ଏ ପାଗଳ କବିର ପ୍ରୀତି ନିବେଦନ କ'ଣ? ଏ କାବ୍ୟ କଳରବ କ'ଣ? ମୁଁ କାହୁଁ ଜାଣିଥାନ୍ତି? ହାୟ କି ମଧୁର ସୁନ୍ଦର ଲଳିତ ମୂର୍ଚ୍ଛନାମୟ ଶବ୍ଦ ସ୍ୱରସୁଧା କାବ୍ୟ କୋମଳ ପ୍ରୀତି ଅନୁଭବ। ଭଲ ଦିନରେ ଏମିତି ତ କେବେ ଗାଇବାର ଶୁଣିନାହିଁ ଏ କାନ। ଆଜି ମୋର ମହାକ୍ରୋଧ ଅନଳରେ ଜଳି ଜଳି ଲାଗୁଛି ଏ ପାଲଟିଛନ୍ତି ସିଦ୍ଧ କବି। ଆଜି ମୋର କ୍ରୋଧ ଅନଳରେ ଜଳି ଜଳି ଲାଗୁଛି ଏ ପାଲଟିଛନ୍ତି ସିଦ୍ଧ କବି। କବି ମହାତ୍ମା, କବିବର ପ୍ରିୟତମ। ପ୍ରଣାମ। ଧନ୍ୟ ୟାଙ୍କ କାବ୍ୟ ସାଧନା, ଶବ୍ଦ ସାଧନା, ସୁର ସାଧନା। ଆହା ତରୁଣୀର ମଧୁର ପ୍ରୀତି ଆଳାପ ଶୁଣି, ତରୁଣୀର ମଧୁର ପ୍ରୀତି ଆଳାପ, ପୁଣି ଚିତ୍ତ ବିନୋଦନ ଦୃଷ୍ଟି ଚାହାଣି ଲାଗି କି ବ୍ୟାକୁଳ ବିକଳ ବିଦଗ୍ଧ। ଇଏ କ'ଣ ଜାଣିଛନ୍ତି
ये कवि पालटिछंती मो लागी ये कौन जानिछंती ये कवि पालटिछंती मो लागी आउ यांको लागी मोर ए निर्लज अवस्था कहिले न सरे हाय सारा राति नील स्वप्न रे विभोर होइथिली यांको विलंब लागी वेदना जर्जरित होइथिली किंतु ये आसिले दिन रे एठिए कान शुणुछि अपूर्व काव्यमय पद्यमय शब्द सुधार स्वर संभार को कि चमत्कार ए शब्दर वर्णमाला वर्गमाला महावर्णना प्रीतिर प्रीतिर गभीरतम प्रदेश रे न पहुँची केही कौन एमिति गाई पारे ना लेखि पारे हाय प्रणाम। प्रीतिलग्नार विरह अनल ज्वालारे जली जली ये कवि होईगले काल काल लागी प्रीतिलग्नार विरह अनलर ज्वालारे जली जली ये कवि होईगले काल काल लागी चिरंजीवी होईगले जशकीर्ति लेखिगले ये सब मो पाई कौन जानती रहस्य ये सब मो पाई से कौन जानती रहस्य प्रीतिलग्नार विरह अनलर ज्वालारे जली जली ये कवि होईगले काल काल लागी चिरंजीवी होईगले जशकीर्ति लेखिगले ये सब मो पाई से कौन जानती रहस्य ये सब मो पाई से कौन जानती रहस्य हऊ जे पढ़िबो ए गीत जे शुणिबो गद्य मधुर प्रीतिपद्यावली से निश्चय बुझीपारिबो मो प्रीतिर परम मंगलमय अनुभव को से बुझीपारिबो मो प्रीतिर परम मंगलमय अनुभव को पुणी जानिपारिबो मो क्रोधर प्रज्वलित शिखारे केमिति साधारण प्रेमिक पालटि जाइछन्ति महाकवि से निश्चय मते सम्मान देबो मो प्रीतिर जयगान करिबो मो सौंदर्यर पूजा करिबो मो राग अभिमान रे सार्थकता को बुझिबो मो राग अभिमान रो सार्थकता को बुझिबो ये गीत जी शुणिबो पद्य मधुर काव्य कोमल पदावली से निश्चय बुझीपारिबो मो प्रीतिर परम मंगलमय अनुभव को पुणी जानिपारिबो मो क्रोधर प्रज्वलित शिखारे केमिति साधारण प्रेमिक पालटि जाइछन्ति महाकवि से निश्चय मते सम्मान देबो मो प्रीतिर जयगान करिबो मो सौंदर्यर पूजा करिबो मो राग अभिमान रो सार्थकता को बुझिबो हाय मोर भाग्य एमिति जटिल अथच मणिमय उज्ज्वल भाविले छाती थरी जाउची प्रीतिर महाकंपन रे महा उल्लास रे महाभाव रे महास्पर्श रे रोमांचित तनुमन मूर्छित रोमांचित तनुमन मूर्छित मन चैतन्य मुग्ध मुग्ध प्राण दग्ध दग्ध प्राण स्निग्ध स्निग्ध प्राण रुद्र कोमल करुणा कंपित अरुण उज्ज्वल प्रशांत प्रमत्त प्रीत पुलकित ऐशी उच्छ्वसित प्राण प्रणाम प्रणाम हाय मोर अधर सुधा मधुर आलाप और प्रीति विनोदन चाहाणी रे कि सुख अच्छी जे से लाखी रही एते काल जाए एते बेल जाए कौन आउ कहीं ये सुख तांकु संसारे दे पारिबनी ना से आउ केउठी पाई पारिबेनी तेबे मो प्रीति कौन दुर्लभ अन्यत्र तांको पाई हाँ दुर्लभ निश्चय ये नहिले से कहीं हाँ दुर्लभ है नहिले से कहीं काकुस्थ होई एठी बसी पद्मतोला बोलुथान्ते नागसपर पें पें चोटकू नडरी नागसापर फँ फँ चोटकू नडरी केलापरी केलाकू टपी कवि पालटि जाइछन्ति काव्यगान रे कान कौन मो कान कौन ये समग्र संसार प्रकृति तटस्थ ध्यानस्थ मोहमुग्ध हुई अपलक नयन रे चाहि सबु शुणुछन्ति एठी बसी पद्मतोला बोलुथान्ते नाग हाँ दुर्लभ है नहिले से कहीं काकुस्थ हुई एठी बसी पद्मतोला बोलुथान्ते नागसापर फँ फँ चोटकू नडरी केलापरी ये तो केला को टपी कवि पालटि जाइछन्ति महाकाव्यर कवि पालटि जाइछन्ति काव्यगान रे मो कान कौन ये समग्र संसार प्रकृति तटस्थ ध्यानस्थ मोहमुग्ध हुई अपलक नयन चाहि सबु शुणुछन्ति एमाने निजको धन्य मणुछन्ति सबु जानुछन्ति हाय ये केमिति जानिबे मो प्रीतिर पराकाष्ठा ये हाय ये केमिति जानिबे मो प्रीतिर पराकाष्ठा ये मो प्रीति आराधनार पुण्य फल ए काव्य कविता सुरस सरस सुधामय मंगलमय मूर्छनामय प्रणाम ये कान कौन शुणुछि प्रीति सुहागिया शब्द सबु शब्दावली सबु तन्वी तरुणी सुमुखी मुग्धे ये शब्द वर्गमाला रे मु विमोहित हेबी ये शब्दर वर्गमाला रे मु विमोहित हेबी ना विरस वेदना रे जर्जरित हेबी किंतु से जहा कहतु मु आज किंतु छाड़बी नहीं तुमे एठी उपस्थित होइच बोली कौन फुटाणी मारुछ मो स्वयं अति स्निग्धे
मुग्धे प्रियो हमुपस्थितं संमति सस्निग्धे मुग्धे प्रियो हमुपस्थितं प्रियो हमुपस्थितः। तेबे तमे तमको पचार तमे सारा रीति मते जलई पड़ई कि कांड कारखाना करिच तुमको शास्ति दरकार महाशास्ति दरकार। हाय कौन बोल भाविच मते मु सहजरे तुमको छाड़ीदेवी मोर राग अभिमान को छाड़ीदेवी ना एमती चुप ही बसबी देखे आउ कौन कहउचंती। प्रणाम।